मी फुरबदुर नकतुन दिहवना दुवस अरुण में इशीं दे मिथिबी 2026 वनहरुगे फुरतम दौरुगे फसवना जलसागा मियोगुत जलसांग हाजिर वडान तिबेवी 34 इज्जतेर मेंबरों सदामुगा एंग इज्जतेर मेंबरों रस्मी दतुर तहोगा तिबेवी दे इज्जतेर मेंबरों तिरे पॉइंट के एजेंडा योदान करूं फाही ऑब्लिक के ऑब्लिक 2026 ऑब्लिक आदिफ जावियानी अतरे पॉइंट के यौमिया फास करूं यौमिया नंबर 1 ऑब्लिक 2026 हूं अतरे ऑब्लिक 1 ऑब्लिक 2026 अतर जलसा के यौमिया ए 2026 वनहरुगे प्रथम दौरुगे प्रथम जलसा फिटिंग हतरवन जलसा के नियदं हुरी यौमिया था मी यौमिया था मजदी के वेबसाइट का शाया कुर्मा फाहु एवस इज्जतेर मेंबर को इस्ता हुशलुवा फनुआती रईतुंगे मजदी के गवाद के 240 वन मादा गवा गुतकुमतिन मी यौमिया था कि रियासतुं कबूल कुरा यौमिया थे कुमगा इदान कुरा 5.1 रईतुंगे मजदी के गवाद के सते हद्दी हतरवन मादा के दशुं कमिटी फनुआ फा सुंगड़ी ता इदान कुरुं कौमी तरक्किया तरीका कमेटी एक दिव्य राज्य के मदनी व्याग दतुर के बिल 30 अप्रैल 2026 दे गाँव नंबर दे ऑब्लिक 2012 मौलिक सिविल एविएशन अथॉरिटी गाँव इस्लाह के नंबर के बिल 30 अप्रैल 2026 तिने गाँव नंबर 5 ऑब्लिक 2009 एकम दतुर के गाँव इस्लाह के नंबर के बिल 30 अप्रैल 2026 पॉइंट दिव्य राज्य की जमहूरिया गाँव असासी के सत्य फणरण मादा के दादा गाँव नंबर 20 ऑब्लिक 2021 दिव्य राज्य के फॉरेन सर्विस के गाँव के साधन मादा गवा गुतकमथिंग बेर गौम तक दिव्य राज्य खंडालुवा नॉन रेजिडेंट सफीरों अमिस मट्टका रईस जमहूरिया फनुवा फा मस्सद दिरासा को गोते निमुमंग एमसदा गुले दायमी कमेटी फणों रईस जमहूरिया फनुवा फा सिटी मजिदंग विवाद अमीना मतनो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लाह वेदन सलाम फदरनो में दिव्य राज्य जमहूरिया गाँव असासी के सत्य फणरवण मादा के दालाई गाँव नंबर 20 ऑब्लिक 21 दिव्य राज्य फॉरेन सर्विस के गाँव के साधवण मादा गवा गुत के मतिंग बेर गौम तक राज्य नॉन रेजिडेंट सफीरों अयन कुर्मा कस्तुकुराती थीरिका मितनवा बेफरु नॉन रेजिडेंट सफीर कुमा हम जिससे उमामद रईतु मस्जिद को मशवरा होदवा देवा एमजदी हूँ निम्मे विगोइंग अंगवा देवुंगे देमे एकवेरी दौलत के जमिया दिव्य राज्य खंडोलवाफा हुन्नवा दायमी मंदूब डॉक्टर अली नसीर मोहम्मद बेनहागे गफ्ताल गद्दू अर्जेंटाइन रिपब्लिक दिव्य राज्य खंडाला नॉन रेजिडेंट सफीर कमा देंग अल्फाइला मरियम मित्फा नाइम मचंगोले रुक्कुरी कैम्बोडिया अदि सोशलिस्ट रिपब्लिक ऑफ वियतनाम दिव्य राज्य खंडाला नॉन रेजिडेंट सफीर कमा तीने अल्फाइल हसन आदम हेम्वेरु नसीमी विला हेलेनिक रिपब्लिक दिव्य राज्य खंडाला नॉन रेजिडेंट सफीर कमा मिसिटियाक मिबेफ्लुंगे वर्णवराई दिव्य राज्य का अंगैदे खाड़ के कॉपी फोनवी में इतराम कबूल कुरबुं एदमे फ़ाहिर रमलान सादस्ते के 22 फरवरी 2026 खादिम कुम मोहम्मद मुइज़ शुक्रिया मीना रईतुंगे मजदी गवाद के सते 26 नमादा के वाव दशम मसा जिरासा कुरमा खारिजी गुणतो कमेटी फणो हाईपेंट दे दिव्य राज्य की जमहूरिया गाँव असासी के सते फणरण मादा के दालाई गाँव नंबर 20 ऑब्लिक 21 दिव्य राज्य फॉरेन सर्विस गाँव के साधवन मादा गवा गुतकमथिंग बोस्निया एंड हर्ज़गोविना दिव्य राज्य खंडालुवा नॉन रेजिडेंट सफीर अमिजिस मट्टका रईस जमहूरिया फनुवा फा मस्सद दिरासा को गोते निमियोम एमसिया गुले दायमी कमेटी फणों रईस जमहूरिया फनुवा फा सिटी मजिद है विवाद अमीना मतनो रईतु मस्जिद के रईस ऑनरेबल अब्दुल रहीम अब्दुल्लाह वेदन सलाम फदरनो में दिव्य राज्य जमहूरिया गाँव असासी के सत्य फणरवण मादा के दालाई गाँव नंबर 20 ऑब्लिक 21 दिव्य राज्य फॉरेन सर्विस के गाँव के साधवण मादा गवा गुत के मतिंग फेडरल रिपब्लिक ऑफ जर्मनी दिव्य राज्य खंडोलवाफा हुन्नवा सफीर गलोर फेंजी मागे एके अल्फाइला आयशत शान शाकिर बोस्निया एंड हर्ज़गोविना दिव्य राज्य खंडाला नॉन रेजिडेंट सफीर कमा अयन कुर्मा गस्तुकुराती मिबेफ्ला नॉन रेजिडेंट सफीर कमा हमजिससे उमामद रईतु मस्जिद को मशवरा होदवा देवा एमजदी हूँ निम्मे विगोइंग अंगवा देवुंगे देमे मिसिटियाक मिबेफ्ला के वर्णवराई दिव्य राज्य का अंगैदे खाड़ के कॉपी फोनवी में इतराम कबूल कुरबुं एदमे हायर रमलान सादस्ते के 23 फरवरी 2026 खादिम कुम मोहम्मद मुइज़ शुक्रिया मीना रईतुंगे मजिद गवाद के सते 24 नमादा के वाव दशुं मी मस्से दिरासा कुरमा खारिजी गुणतो कमेटी फणो नूनिमी होरी मसके हते पॉइंट के सरकार के फरातुं कुर्दु फुटी देखुन दायरा इज्जत मेंबर फरहत मोहम्मद हुशल वाफा वतनी खिदमत के बिल के बहस करिए केंद्रों
mi bila bas korama kandalifawa jumla hataru gadiru gatrem baki tingadira salis haminute hoy PNC degadira 31 minute MDP 21 minute MDA 13 minute Jumhuri Party 12 minute MNP 12 minute waki party ka nisbe wadanu gondawa komme izzetere member ka ha minute waaga mo dekkoma edi wadanu mo izzetere member na fursatu arwa मर्दू दायरा की इज्जत ने बरहमदी दिए फुर्सत हो शुक्रिया इज्जत राइस बिल बलाला मायगंड गोते गंफेनानी यूनिफॉर्म ಇದು ಮತ್ತ ಮೀಹುನ್ ನೆರುಮ ಮೀಹುನ್ ತಂಬ್ರೇನು ಕುರಾಂ ಬೇಣುವ ಬಿಲೆಗೆ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಬಿಲಕ್ಕಿ ಎವ್ವೆ ಸಾಲಿಗ್ಗ ಮೀಗೆ ಸಬಬುಂ ಮಿಹಾರ್ ನುಕುರೆವೆ ಇತ್ರು ಕಮೆ ಕುರೆವೆ ಬಿಲೆಕ್ಕಮ ಅಳುಗಂಡ ಕಣ್ಣು ಫೆನೆ ಬೊಡ ಫೆನ್ನನಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಪ್ರೊಪಗೆಂಡಾ ಚಾನಲ್ ತಕ ಹೆಡ್ಲೈನ್ ಹೆದುಮ नूनी टॉकिंग पॉइंट्स तक हफ्ता है 2 हफ्ता है वंदे दिन मट्टका उजाला 5 बिले गोतुगा दिवे राज्यगा मियगुत गाव मी हिदमत की कोबायतो दिवे राज्यगे इक्तिसादुगे 10% आमदनी वद्दा टूरिज्म इंडस्ट्री मी टूरिज्म इंडस्ट्री ಬೇರುಗೆ ಮೀಹುಂಗೆ ಮಚ್ಚ ಗೊಸ್ ಮೀ ಎನ್ನುವೇನೆ ಮೀ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ ಮೀ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರ मी स्टाफुं गागंडक फस्ट 10% मिहारो बेर मिहु नवे निमिज दिवे राज्यगे रिसोर्ट तवग फतुरु इंग्रिंग आइस इदु में होदायरो साद दिवस वंदे राज्यगे हेद कोफदायरो दिवे रय्यतका दिमान वेबदे एयरपोर्टुं वेलकम कुरम मीननी बेर रय्यते कोम्मिस गवमेगे by far algon menge kulage mi resort addaru resort ga guest receive in me nani beeruge beefule ehen huri ha adimatetge mitibeni beeruge beefun beeruge staff mikan divehen ammatta genawun nonto gawmi hidu matake mikama beenumwa divehi rayitun nonto tamreenko bazara neremwe ege badaluga मिहारवे सुर कानून तकुं मसक्कति कुरेवे कमक हम हेडलाइन हदालुमगे गोतुगा बयको नेरुमगे बेण में अलगोट कन्नु फेने अलगोट गबु कुरा गोतुगा मि सरकारुं वेस देंगन्न सरकार तकुं वेस एम्मे बड मसक्के कुरंबे दिवेहि राज्येगा वळजिहमुं दामि इक्तिसाद आरोकं गेनु मट्टक दिवेहिंगे अम्मच्च दिवेहि राज्येगे इक्तिसादगे मा लेनारकंग मिहार बेलेवे मी टूरिज्म इंडस्ट्री दिवेहिंगे अम्मच्चगिन मट्टक दिवेहि प्रोफेशनल मीहुं मी इंडस्ट्री निर्मट्टक तम्रीनु कुरुं रूम बॉय इन फेशिगेन वेटर उन फेशिगेन मिहेंगोस प्रोफेशनल दायरा तहुगे मार्केटिंग दायरा बलालिकम गावियस अलगोन मेंगे मी गावम इश्तिहार कुरं बेरगे फ्यातक गोस्स अलगोन मेंगे राज्यगे स्टॉल बलालायर अड्डिह कुंफुन्यकुं नूनी अड्डिह रिसोर्ट गेस्ट हाउस तक नूनी मिगोता तमसील कुरार एगे तेरें अड्डिह % मीहुन्नकी बेरु मीहुं ए बेफुलुं इनफहर दिवे राज्यगे मौलूमात वे श्रंगळ नेगी बेरगे फरातक देमुं एगेंदने ट्रैवल एजेंटको नूनी गेस्ट वाइस दिवे राज्यगे ओन्ननि कित रंगे कितं आइलैंड है आहाली में बुंडिदाने about 20,000 island nuni 2,000 island envima evaru snege eta bayku divehi rajyage miktisada hawaliwege miulene envima mikan miktisadu divehinga ammaccha gena mattaka gawmi hidumata neremwi tamreenu kuramwi mi industry beanumwa professional mihu ekama masakken noko divehi rajyage iktisadi halet dohun dohaka dashadda ayru gawmi hidumatuge namuga हमें कन यूनिफॉर्म साविस मीहु नेरें मिकुरा मसक्कतकी अलगोंड एगोतक वेस बलागन्न कमेन्नो मियवरे मिगवमा मुहिम्मी मियागोतु दिवेहि राज्येगा इक्तिसादी बेणमा दिवेहि रय्यतुं नेरम मसक्केकोन वरबड शुक्रिया शुक्रिया इज्जत मेंबर देंगा फुर्सत मेहरबानी और फ्री दायरा इज्जत नंबर अली मूसा
शुक्रिया जित रईस ಸರ್ಕಾರ ಪ್ರಾತಂ ಹುಷಾಳೆಫ ವತಣಿ ಹಿದ್ಮತ್ ಬಿಲ ಅಳಗೊಂಡು ವರಬಡತಾ ಇದ್ಕುರ ಅಗೀಗತು ಮೆ ಬಿಲಕಿ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯ ವರ ಮುಹಿಮ ಬಿಲ ಮೆ ಬಿಲ ಮುಹಿಮ ವ ಸಬಬಕಿ ವೇತಿಯದಿಯ ಸರ್ಕಾರ ತಕೊ ಆಳ ನುದ ದೂಕೊಲ್ದಾಫ ವರ ಬೊಡ ಮಸ್ಸದೇಕ ಮೆ ಬಿಲು ಎಬೆ ಅಡ್ರೆಸ್ ಕುರೆ ವೇತಿಯದಿಯ ಹಫ್ತಾಗ ಗ್ಯಾಗ್ಗಣಕ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯಗ ಅಂಹ ಸುವಾಣು ಓಲುವೆಲ್ ಹದಾಣಿ ಮಿಚ್ಚ ಒಮ್ಮೆ ಆಹಾರಕು ಅಶೈ ನುಣಿ ಹೈ ಹಾಸ್ ಕುದಿ ಓಲಿಲ್ ಹದ ನಿಮೆ ಒಮ್ಮಿದಾನೆ ಏಯ್ ಸೋಳ ಹರು ಕುದಿ ಮಿಕುದಿನ ಸ್ಕೂಲ್ ನಿಮ್ಮಫ ದಾಂಬಿಕೊಂದು ದಾಯಿರ ಎಕ್ಕಮೆ ಹುರಿಯದ ದಾಂಬಿ ದಿವರಾಜ್ಯ ಪುರುಸುತ್ತ ಮುರಿ ಒಂದು ದಾಯಿರ ತ ಎಕ್ಕಮೆ ಸರ್ಕಾರ ತಕೊ ಎಕುದಿನ್ನ ರಂಗಳ ಅಂಗ್ಯಾಫೆ ನೈ ಏಗೆ ಸಬಬಂ ಕುದಿನ ದಾಂಬಿ ಮಸಗೆ ಕುರಂಬಿ ದಾಯಿರಾತ ರಂಗಳ ಕಂಡ ನೇಳಿ ಹುರಿ ಮೆ ಬಿಲುಂ ಹಗೀಗತ್ತುಗ ಮೆ ಅಡ್ರೆಸ್ ಕೊದ್ದಣಿ ದಿವೆ ಜುವಾನುನ್ನಕಿ ಹರುದಣ ಬಯಕ ಒಮ್ಮು ಫುರ್ಸ್ತಕ್ಕೆ ಏಗೆ ತೆರೆಗ ಅಳ್ಕೊಂಡ ಕುರಿಂ ವಾಹದಕ್ಕೆ ಜೊತೆ ಮೆಂಬರ್ ವಾಹದಕ್ಕೆ ದಾಯಿರಾಕಿ ಭೂಮಿ ದಾಯಿರಾಕಿ ಅಪ್ಪದ ನಾವೇ ಸಳ್ಕೊಂಡು ಉಫೆದೆ ಸ್ವಾದಕಿ ಎ ಮಸ್ಸಲು ಉಫೆದಿಗೆ ಹೆಂಗಾಯಿ ಮಿಯದುತ್ತೋ ಈ ಸರ್ಕಾರ ಗೊತ್ತೋ ವೇದಿಯದೆ ಹುರಿಯ ಸರ್ಕಾರ ತೆಗಿಸ ಮಸ್ಸಲು ಕೀವೆತೋ ವಿಧಿಯ ಫಸ್ಸಾರೆ ಮಸ್ಸಲು ಹಲ್ಲು ನುಕುಯ್ ಹಲ್ಲು ಕುರಿಣಮ ಮಿಯದೆ ವಾಹ ದಕ್ಕಾಕೊಂಡು ಜೆ ಏಮ ಅಳ್ಕೊಂಡು ದಕ್ಕೆ ಗೊತ್ತ ಮೇ ಬಿಲುಗೆ ಸಬಬು ದಿವೆ ಜುವಾಣುಂಡ ಮಸಕ್ಕತ್ತಗ ಮಾಹೋಲ ಎಕ್ಸ್ಚೇಂಜ್ ಬೇಕಂಗೆ ಹೆದುಮಶ ಅದು ಏಣೆ ಹೇರಿ ಆತಕ ಇವರ ಮುಹಿಮ ಬಿಲಗ ತಗೊಂಡು ಫಾಕುರೆ ಗೊತ್ತು ಅಳ್ಕೊಂಡು ಫಾಕುರೆ ಗೊತ್ತಕ ದಿವೆ ರಾಜ್ಯಗೆ ವೇತಿಯದೆ ದಿಗುಸು ಆಹಾರ್ತ ಹೋಗ ಕೊಮ್ಮೆ ಆಹಾರಕ್ಕೆ ವಯಸ್ಸು ದಿವೆ ಜುವಾಣನ ಬೇಣ ದಿವೆ ಗಾವ ಬೇಣಂಬ ಸ್ಕಿಲ್ ಶಾರ್ಟೇಜ್ ಲಿಸ್ಟೆಂಗ್ ಹದೆ ಹೋಯ್ ನಮ್ಮ ವಯಸ್ಸು ಹಿಲೇ ಡಿಗ್ರಿಯ ಸರ್ಕಾರಕ್ಕೆ ಏನು ಟ್ರೈನಿಂಗ್ ತ ರಾವ ಹಿಂಗ್ಯಾರ ಮೀ ಸ್ಕಿಲ್ ಶಾರ್ಟೇಜ್ ಲಿಸ್ಟ್ ಎಡ್ರೆಸ್ ಕೊರೆಗೆ ನೂರು ರಾವ ಹಿಂಗಾರ ಈಗ ನತೀಜೆ ಹಾಕಿ ಕೊಬೇತ ಈಗ ನತೀಜೆ ಹಾಕಿ ಟೂರಿಸಂ ಇಂಡಸ್ಟ್ರಿಯ ನಾರಹುಣ್ಣ ಟೀಚರ್ ಉಣ್ಣ ಅದು ಏಣಿಯಿಂದ ಇರತ್ತ ಹೋಗಿ ವಾರ ಬೋಡ ದಿವೆ ಹಿ ಮಸಕ್ಕೆ ನುಕುರಾ ಕಂಪ ಹಾಕೋರೆ ಕೊಮ್ಮೆ ದಾಯರೆ ಟೂರಿಸಂ ಇಂಡಸ್ಟ್ರಿ ಮಸಕ್ಕತ್ತಗ 50% ಬೇರು ಮೀ ಅದು ನಾರಹುಣ್ಣ ಟೀಚರ್ ಉಣ್ಣ ಮೀ ಹುರಿಯ ದಾಯಿರತ್ತ ಈಗ 30% ಅವರ್ಗಿನ ಬೇಹುಳನಕ್ಕೆ ಬೇರು ಮೀ ಏ ಮಿಕಂಕಂಗೆ ಹಲ್ಲು ಕುರು ಮಟ್ಟಕ ದಿವೆ ಜುವಾನುಣ್ಣ ಬೇಣುವ ಸ್ಕಿಲ್ ಶೆಟ್ ಗಣ ಮಟ್ಟಕ ಮುಹಿಮ ಬಿಲಗತ್ತಗ ಮೀ ಬಿಲ್ ಹಾಕೋರೆ ಅಳ್ಗೊಂಡು ಇದೇ ಗೊತ್ತಕಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಬೇಣುವ ಗೊತ್ತಕಿ ಕೊಮಟಿ ಸ್ಟೇಜ್ಗಳು ಮೀ ಬಿಲಾಮಿದ್ ಫುಂಕೊಂ ವಿಸ್ನ ದಿವೆ ಗೌಮಶ ದಿವೆ ಜುವಾನುಣ್ಣ ಎಮ್ಮೆ ಫಾಯದಾ ಹೊರ ಗೊತ್ತ ಮೀ ಬಿಲ್ ವಟ್ಟಂ ಕುರ ದಿಯೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಜಿತ್ತರೆ शुक्रिया इज्जत नंबर देम फुर्सत में रोनी हुरा दायरा इज्जत नंबर डॉक्टर अनार नहीं ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತೆ ರೈಸ್ ಅದೇ ಬೈನಲ್ ಅಕ್ವಾಮಿ ಅಂಹೆನೊಂಗೆ ದೋಹುಗೆ ಮುನಾಸ್ಪತ್ಗ ಎಮ್ಮೆಹಾ ಲೊಬ್ಬೆ ತಿದ್ದಿವೆಹಿ ಅಂಹಿಂ ನುಣ್ಣ ದೋಹುಗೆ ತಹುಣಿಯ ಆರಿಸ್ಕೊರಂ ಹಗೀಗತುಗ ಮಿಯದುಗೆ ಮಿ ಬಿಲಕಿ ವೆಸ್ ವರ ಮುಹಿಮು ಬಿಲೆ ಕಾಳೋಣ ಫಾಕೊಲ್ಲಂ ಹಮ ಅಂಹೆಂ ಕುದಿನ್ನ ವೆಸ್ ಮಿಹಾರು ರಾಜ್ಯಗೆ ಮುಜ್ತಮಾ ಬಲಾಯಿರು ಮಿ ಕಿಯವಾಫ ಸ್ಕೂಲ್ ತಣ್ಣಿಮ್ಮ ಓ ಲೆವೆಲ್ ಎ ಲೆವೆಲ್ ಹದಾಣಿ ಸ್ಬತುಂ ಅದಿ ಎಮ್ಮೆರಗಳು ನತೀಜ ಹೋದ ಬೈಕವ್ವೆ ಸಗೀಗತುಗ ಫಾಹಕುರೆ ಫವಣಿ ಅಂಹಿಂದಾರಿವರು ಏವೇಮ ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಬಿಲೆಗ್ಗು ತಾಳುಗೊಂಡ ಮೀ ಫಾಹಗ ಕುರೆವೆನಿ ಮೀ ಬಿಲುಂ ಜುವಾಣುಂ ಬಿನಾಕೊ ಜುವಾಣುಂ ಎಕಿ ಮೀ ಗೌಮಿ ಖಿದ್ಮತ ಜುವಾಣುಂ ತಮ್ರೀನ್ ಕುರ ಬಿಲೆಗ್ಗೊತುಗ ಮೀ ಫಾಹಗ ವೆಗಿಂದೆ ಅಳುಗೊಂಡ ಫಾಹ ಕುರೆವೆನಿ ಹಗೀಗತುಗ ಮಿಹಾರು ಮೀ ದುನಿಯಂ ಅಣ್ಣ ಮುಂದ ಬದಲ್ ತಕುಗ ವರ ಮುಹಿಮ್ಮೆ ಮಿಗೊತ ಹಾಸ ತಮ್ರೀನ್ ತಕೆ ದಿನುಂ ಮೀ ಜುವಾಣುಂ ವಜೀಫಾಗೆ ಮಾಹೌಲನ್ನು ಕುಣ್ಣೇರು ಜುವಾಣುಂ ಹರ್ದಣ ಬಯಕ ಹೆದುಮುಗೆ ಗೊತ್ತುಂ ಮೀ ಮಿ ವರಗಿನ ಕಾಂತತ್ತಕ್ಕೆ ಏಕುಲವಾಲೈಫ ಎಬ ಹುರಿ ಹಗೀಗತುಗ ಮೀ ಬಿಲ್ಗ ಹಾ ಬಾಬೆಗೆ ಮಚ್ಚ ಏಕುಲೈವಿ ಫಾವಾ ಬಿಲೆಮ್ಮಿ එහෙන් කමුන් අලුවන්ට ෆාහග කොල්ලානං මී ಜುವಾಣುಣ್ಣಕಿ ಮೀ ಹಗೀಗತುಗ ಕೊಮ್ಮೆ ಗೌಮೆಗ್ಗವೆಸ್ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಇಸ್ಕಮೆದ್ದೇಂಜಿಹೆ ಬಯಕಿ ಎ ಗೌಮೆಗ್ಗಿ ಜುವಾಣು ಎಯಿ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ಗ ಗೌಮಾ ಹವಾಲ್ವೆ ಗೌಮುಗೆ ಹುರಿಹಾ ಮಸೂಲಿಯತು ತಕೆ ಉಫುಲಂತಿಬೆ ಬಯಕಿ ಜುವಾಣು ಎಂವಿ ಮ ಮಿಯದು ಅಳುವಣ್ಮೆ ಜುವಾಣುಂಗೆ ಕಂಕಮ ಇಸ್ಕಂದೀಗೆಂ ಮೀ ಮಾದಮಾಗೆ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ ಉಜಾಲಾವೆಗೆಂದಾಣಿ ಎಗೊತ್ತುಂ ಅಳುವಣ್ ಮೀ ಸರುಕಾರುಂ ವರಗಿನ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕೆ ಹಮ ಜುವಾಣುಂ ಹರ್ದಣ ಬಯಕ ಹೇದುಮ ಪುರಮುನ್ ದಾಕ ಅಳುವಣ್ ಫಾಹಕ್ಕೊಲ್ಲ ಎಗೊತ್ತುಂ ಹಮ ಮೀ ರಾಜ್ಯ ದಿಮಾವೆ ಫಾವಾ ಬೊಡೆತಿ ಮಸ್ಸಲ್ತ ಡ್ರಗ್ಗೆ ಮಸ್ಸಲ್ತಕ ಅದಿ ಎಹೆಣಿಹೆಂ ಮೀ ಬಯ ಕಂಕಂ ವೆಸ್ ಹಲ್ಲು ಕುರುಮ ವರ ರಂಗಳು ಹರ್ದಣ ಫಿಯವಳ್ತಕೆಂ ಅಳಮುನ್ ದಾಕ ಅಳುವಣ್ ಫಾಹಗ ಕೊಲ್ಲಂ ಹಗೀಗತುಗವೆಸ್ ಅಳುವಣ್ ಮೆಂ ಮಿಹಾರುನ್ ಸುರೆ ಕಾನೂನ್ ತಕ ಗವೈತ್ ತಕ ರಂಗಳು ಉಸೂಲ್ ತಕೆ ಎಕುಲವಾಲಾಗೆಂ
ರಂಗಳು ಜೀಲೆ ಮುಸ್ತಕ್ಬಲ್ಗ ಬಿನಾ ಕೊರೆವಿಗೆಂದಾಣಿ ಶುಕ್ರಿಯಾ ದೇ ಫುರ್ಸತ್ शुक्रिया इज्जत नंबर दे फुर्सत मेहरबानी बारफ दायरा इज्जत नंबर इब्राहिम सुजा शुक्रिया इस्ते रईस वतनी हिदमतु के बिल इस्ते मजली है सरकार को फरातूं वैदे विकमट्ट का इज्जत रईस जुमहूरिया रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ा वरहिला अस्तर का मैं शुक्र दंडवं अदी मी बिल मी इज्जत मजली है सरकार को फरातूं उर्दू फरी देखने दायरा इस्ते मेंबर फरहत मोहम्मद हुशाल विदे कमट्ट का इस्ते मेंबर ऑफ विस हलोन वरबर शुक्र दंडवं इस्ते रईस मिफदा गाँव में मुहिम गाँव बिना कुरमा वरा मुहिम मसक्केत्त कुरेविಗೆಂದ मुहिम बिल तक अळुन मेन्न फेणिगे मिदणी MDP ಗೆ ಎವ್ವೆಸ್ ಇಜ್ಜತರಿ ಮೆಂಬರಕು ವಾಹಕ ಫುಳು ನುದಕ್ಕವಾತ ಮೀಗೆಂ ವಿಸ್ ದೇಹ ಕೊದ್ದನಿ ಮಿ ವತನ್ ಮಿ ಗಾಂವ್ ದಕ್ಕೆ ಲೋಬಿವಾ ಹಮೇಕೆನಿ ಬೈ ಮಿ ಗಾಂವ್ ಗತಿಬಿ ಮಿಯದು ಅಳುನ್ ಮೆಂಗೆ ಫಿಕುರುಗೆ ಇಜ್ಜತರಿ ಮೆಂಬರುಂಕ ಇಜ್ಜತ ರೈಸ್ ಮಿ ಇನ್ಸಾನಿ ವಸೀಲತ್ತ ಬಿನಾ ಕುರ್ಮಶ ಇಜ್ತಿಮಾಯಿ ಅದಿ ಇಕ್ತಿಸಾದಿ ದುವಲಿ ಹಲುವಿ ಕುರುಮಟ್ಟಕ मी गाँव में वारम मुहिम बिलेकं अळुन फाह कोल्ल मी बैवरिन बड़ो कुरियर में लिबे रश्मि को बल्या गणवे तमरीन तक मसक्कत तजुर्बा लिबेगेंदाने फुर्सतेकं अळुन फाह कोल्लम बेणो इजते रईस मी गाँव मुगा जमान तक कुरिं रईस माउमून गे दुवस्वरु वतनी हिदुमे नोता वतनं हिदुमे कुरुम गे दारिं एरु फेद्दिगें दिया එනමස් ඒරා මිහාරා තෆාත්තකින් එ බහුරි ඒර ගොන්නනි ඕලෙවල් නිම්මා කොම්මෙ දරිවරකු මජබූරුවේ සිෆෑන්ගිය වන්න එව්විස් ෆාඩු කියා දෙකොළු හදමුන් ගෙන්දියේ මී MDP බුණි එහෙම් මජබූරෙන් නුකරවේනේ එයි හග්ගන් අරා ගන්නනීයේ මිනිවන් කමන් අරා ගන්නනීයේ කියාගෙන් එයා විස් දෙකොළු හෙදී මී MDP එහෙනමස් මියදු අලුන් මේ ෆහරුවේරි කමෑ කීගා දන්නවාලෙන් ජෙහෙනි එදුවහු ए मजबूर कोग्गें मी गाँव में हिदुमे कुरन नुको दरिंग मेदो दिवेही सिफान्ना दिवेही फुलुहुंगे एम्मे मती फडीगे तिबी एदुवा हुए मजबूरी हालतु एकुदिन गेणुवागे एकुदिनगे हित्तक वतन देके लोबवा दरिंग ए विष्णु गेणस्तिनुमगे नतीजा की मेदु मी गाँव में हिदुमे कुराने एत दरिन तके यूनिफॉर्म एळि मिदन्ने देमोस्साग तिबु इय्यया मेदु गोरी तफातकी मी हिदुमे रईस डॉक्टर मोहम्मद मुइज़ ಫೆಟ್ಟೆವಿ ಹಿಸಾಬುಂ ಫೆರಿಗೆಂ ಅಳುನ್ ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆಂ ದಿಯೈ ಹವಾಸಾ ವೆಫತಿಬೆ ಜುವಾಣು ಮಿ ಹಿದುಮತ ಎದಿಗೆಂ ಎಕುದಿಂಗೆ ಮ್ಯಾಂ ಗೆ ಲೊಲುಂ ಒಹರಿಗೆಂ ದಿಯ ಕರುಣ ಅಳುನ್ ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆಂ ದಿಯೈ ಉಫಲುಂ ಮಿ ಗೌಮ ಹಿದುಮೆ ಕುರಾನೆ ದರಿಂಗೆ ಗೊತುಗ ಎಕುದಿಂ ದೂಕೊಲ್ಲುಮಂ ಎಬೆ ಫುಳುಂ ಬೇಣು ವೆಫತಿಬಿ ಮಿಂವರು ಇಸ್ತರೈಸ್ ವತನಿ ಹಿದುಮತಂ ಹುಳುವಾಲುಮುಂ ಅಳುನ್ ಮೆನ್ನ ಫೆಣಿಗೆಂ ದಿಯೈ ಎತ ಸತೇಕ ಜುವಾಣು එකම ශෞගවරි වෙගෙන් මිහිදුමතා බෑරි වෙගෙන් දිය මන්සරු ඉස්තරයිස් මියදු මියයි ගානෝනේ මි ගානෝන වුජුදුවගෙන් අයිමා ඉස්තරයිස් මිවාගොතකි මිහාරු ලිබෙමුන්දා මිහාරු දෙවමුන්දා තිම්මස්තුහුගේ තම්රීනු ಯೂನಿಫಾರ್ಮ್ ಎಳಿ ಎಹೆಂ ರಸ್ಮಿ ಬೊಡಿ ತಹುಗ ಒನ್ನ ಗೊತ ರಸ್ಮಿ ಬೊಡು ತಮ್ರೀನಕ ಬದಲು ವೆಗಿಂಗೆ ಬದೆ ಮಿಯದು ಹಿಂಗಮುಂಗೆಂದ ವತನಿ ಹಿದುಮತುಗ ಎಕುದಿನ್ನಕ ಲಿಬೆ ಉಜೂರೆ ನೋವೆ ಎನ್ನಮೇಸ್ ಮಿ ಗಾಣುನು ವುಜೂದು ಮೈ ಕೀಗ ಮಿಹ್ದುಮತ ಗುಳಿಗೆಂದ ದಿವೆಹಿ ಜುವಾನುನ್ನ ಉಜೂರೆ ಕಂಡೇಳಿಗೆಂ ಎಬದೆ ಇಜತ ರೈಸ್ ಕುರಿ ಮಿಹಾರು ಮಿ ವತನಿ ಹಿದುಮತುಗೆ ಹಿದುಮೆ ಕುರಿಯ ಗೆಂದಾರುಗ ಮಿಯೊನ್ನಣಿ ಉಮುರುಂ ಅಶಾರಾಹರುಂ ಮತಿಗೆ ಜುವಾನುನ್ನ ಬ್ಯಾರಿವೆ ಗೊತ್ತ ಎಹನ್ನಮೈಸ್ ಮಿ ಗಾಣುನು ವುಜೂದು ಮೈ ಕೀಗ ಉಮುರುಂ ಅಶಾರಾಹರು ನುವಾ ಜುವಾನುನ್ನ ವಿಸ್ ಎಕುದಿಂಗೆ ಮ್ಯಾಂಬ ಫ್ಯಾಂಗೆ ರುಹುಮಾ ekīga mi hidumata eba guleve ise rais mi gaum deke lobiwa watan deke lobiwa mi gaum gurbam wan kere zuwan jile bina kurmattaka izite rais jumhuriya rais dr mohammad muiz waraw mativeri beenu mega emani fan fette mashuwe alugonu men edeni mifada muhimmu gaumi masekkettakan huriha emmen huriha fikuregge memmen ಗುಳಿಗೆ ಮಸಕ್ಕೆ ಕುರುಂ ಏಗೆ ನತೀಜಾ ಇರಾದ್ ಫುಲ್ ಕೊರೆವಿಯ ಅಳುನ್ ಮೆನ್ಗೆ ಗೌಮ ಫಾಹಿಕೊಲ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣಿ ತಂಗ್ ಅಳುಂಡ ಫೆನೆ ಸೆರೈಸ್ ಮಿ ಬಿಲವ್ ಅಳುಂಡ್ ವರ್ಬೊಡ ತಾಯ್ದು ಕುರಂ ಅಳುಂಡು ಎದೆನಿ ಕೊಮಿಟಿ ಮರುಹಲಾಗೆ ತೆರೆಗವಿಸ್ ಮಿ ಬಿಲ ಗೆನ್ನಂಜೆ ಇತುರು ಬದಲ್ತ ಗೆನ್ನಂ ಗೆನೆಸ್ ಮಿ ಬಿಲಕಿ ವರ ಫುರಿಹಮ ಬಿಲೆಗೆ ಗೊತುಗ ಮಿ ಇಸ್ತರ ಮಜ್ಲಿಹುಂ ಫಾಸ್ವೆಗೆನ್ ದಾತನ್ ದೇಖಂ ವರಬೊಡ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಸ್ತರೈಸ್ ದೆವಿ ಫುರ್ಸತ शुक्रिया जतिन बरदम फुर्सत में रोनी माथेवरी दायरा की जतिन बर हसन जरीर
शुक्रिया रईस रे प्रथम सागुण हम इसवे वाहक दक्कम कोरी और वाहक कोदम बेणुम मैं देखिए बैन लगवामी अंगन के दोस्त का बात ही वे राज्य घोरिया कमदोना वरा बड़ा मरहबादन इस तरह इस गबल कोरिंजे हकीकत की मी गांव का आबादी के 50% की अंगन मी गांव का तरक्की के अद मी गांव इज्तिमाई होरिया कमेंस हकीकत के एम बरका मसे कोरा बेफुन के अंगन बेकमदु मी अंगन गबल कोरिंजे हकीकत कोम्बे कामयाब फिरन फातोगा वफात अंगन इस तरह इस एम खबरे ए कमनागे बरा मसक्कत हकीकत का आलगोन में फिरहनुम बस कामयाब बेके मी दनी इस तरह मी हकीकत की मी गांव का अदि अलगुण मेंगे मुत्तमतरे अदल मेंगे गेग सिंगे तो एम बुरका मसे मिकोने हकीकत अंगे कबदो अलगुण मेंगे दरिम बला बड़को तौलीमी जीद बिना कुरमटका हकीकतुगा मेन प्रिंसिपल तो एबे फुन के देना 10 कोद्दी एकं कुरुमुगे बुरा मसूदियत मियद उफनो मिदनी अलगुण मेंगे अंगे कम एंकम अद्वेस एफारो मी बना ग्वामी अंगन दोगा अलगुण राज्य का इम्हा दो बेते अंगन कम दोना वरंग हास पुरे अदवार बड़ा मरहबादन अंगे तो तरह इस दाउन जेहदाने मे दाउन बसकुन मंदा वतनी हिदमत की बिदा मी हकीकत का वरा मुहिम दस्त रईस अलगुण में मैं तो फाह कोल्लंग बजे राज्य के ओलबल आहरग मच्च अंगास नुहास नोत एदबल देहास नोत देहास फस्तेग अधि दिगुरी एता हास कुदी निममन दा इरुगा अलगुण में हकीकत विस्तांग बजे रंगल तौदीमी रंगल सर्टिफिकेट तक ए कुदिंग बहुदा ओलबेलों एदबलों राज्य के दरबार में मिदनी हम दुनिया के बढ़ती गौम तक नम्मसूर गौम तो गुंजाला राज्य के दरबारों A+++ वर्गिन मादा तो बहुदा इस तरह से मी हम गबल करेंगे हकीकत राज्य के करुदा हो तौलीमी निज़ाम का अलगुण में राज्य के नतीजात रंगलों में दा कमी अलगुण एमएस गबल करा कमी एन मस मसदे की ए तौलीमी हया निम्माफा अलगुण फाह को लंग बजे वजीफा का माहौल ए कुज्जा ए दरबार नुकुन ना इरुगा हकीकत का जिम्मेदार कं मी अलगुण में विस्तार किया कमी अलगुण वर बड़ा फाह करवे जिम्मेदार कं कूड़ा नोता अलगुण में न मसक्कत गो माहौला अदि ए मसे कुरा दायराया फरवा कुड़कुरम वर्गिना मस्साता सकुवाता अलगुण में न हुरिया दायर सो बाद एंकम मिफदा प्रोग्राम हिंगुमगे एम्बे रंगलो नोता एम्मे एमी पाकोदवे ए नतीजा है कि मी प्रोग्राम हिंगुम सोबंग एक दायरा तक हास का यूनिफॉर्म में सरकार के मोसा तक अदि एहने बस दायरा तक नुकुन्ना तौलीम निम्मा तौलीम दायरा निम्मा अदि मी प्रोग्राम निम्मा नुकुन्ना खुदिन की गाबिल रंगल अहुदा के दिबिगंबा जितोमा अलम गबल कोरा सिफत ए खुदिंगे अठगें पाबा अदि एक अनेक का इहतराम कोरा अदि ए वजीफा के माहौलुगा हरदना बिंगलगे मतिगे जिम्मेदार कमाए को मसे कुर्मुगे हुनरा वट्ट फाड़ी एक दिन नब 10 दस्तरीस हेंकम दन्नवाणी मी वर रंगल इस्लाह के अदि हास को अलगुण मेंगे मादमागे अलगुण मेंगे गोम हवाद मिति बि जुवानु रंगल बिना कुरने मसकते कुरा जिम्मेदार बेके हेदिगे नोंगुते तरइस अनु गोम रंगल वाकशेंडी अलगुण मेन्न मी वागोती बेफा दरिंद के माँ बड़ा दो बिन दरफुल ओलवे निम्मीस वजीफे का अनक एदो ने बेफर वजह बम्मन होता बप्पन होता बेबे हम एक दिन बेनुबा हुरिया अच्छे गंदी हुरिया का मैं कुदिर आहिर नती के जित रईस बेफारो अलगुण मेंगे जुबान गते ने मधु बेको नमेस एबदे गौम अदि मुस्तम अदि एक दिन बला बड़कोरी मैं फैंडस बेफार माँ बड़ो फायदा तक अदि ए खुदिंग सब बेफर मैं फैम बड़ते बड़ते उफलिन जे खुदिन एहन कम ए हुरिया कम गस हल्लो लिबिगन दान मिफदा प्रोग्राम हिंगुम की मी वर मुहिम कम अनु फाकदन बेनो वर बड़ जुवानुंगे वाहक दक्काने इंतकुल फरायत तरइस एहन प्रोडक्ट निजाम के तेरेंगे जुवानुन तम्मी गौमगे माहौल नेरे फेंडते रंगल हरदना बिंगल गमच्च बिना को आसास तक बिना को मुझे तो तेरेगा ए जुबान तो मी ये खुरी मुल्फ होती इस तरह इस वर दन्न में जे ने हम पदार्थ एम ए कंका रंगल को जुबान की गांव में फायदा हो बिना को ने प्रोडक्ट मसक दे कुरा निजाम के तेरे मी गानूनी ओन अलुन मी अदि इस्लाह को गानून कम हिदनी मी नून तो हकीकत को जुबान टका कंत कुरमट का गांव में गराइस को हे तो मसे कुरा न फुर्त महादानी गानूनी वो धीरे पन गान तो इस्लाह के नाने ए हरदना मैकेनिज्म के तेरे देंग ए प्रोसेस बेगन दानी ए जुबान तम्बिन को प्रोग्राम ता ए मसक के तरह मिकन एहम बंग में दन्ने आमने गोते मसक मिकन अलगोन ने पीएनसी ने मिस्र का ने वाला बड़ा शुक्रिया दे फुर्सत शुक्रिया इज्जत नंबर दें फुर्सत मेहरबानी कुड़ा हुदू दायरा इज्जत नंबर हुसैन हमीद शुक्रिया इज्जत रईस वतन हिदमत के बिला मियादु अलगोन में बहुत कुरायरु
ಹಗೀಗಲ್ಗೆ ಬೈ ಬೇಫುನ್ನ ಮೀ ವತನಿ ಹಿದುಮತುಗೆ ಬೀಲುಗೆ ಮಫ್ಹೂಮ್ ಎಸ್ ಕುಟಕೊಂ ಅಲ್ವನ ಹೀವನಿ ಒಳೆ ಎಯಿ ವತನಿ ಹಿದುಮತೆ ವಿದಾಳುವೀಮ ನೋನಿ ವತನಿ ಹಿದುಮತುಗೆ ಬಿಲೆ ಮಿತಾಂಗ ಅಲ್ವನ್ ಮೆನ್ ದಂಡಮ ಹೆದೀಮ ಬೈ ಬೇಫುನ್ನ ಮಿ ಹೀವನಿ ಮೀ ಹಮ ಏಕನಿ MNDF ನೋನಿ ಪೊಲಿಹ ಮೀಹುಂ ವದ್ದ ನೋನಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಪ್ರೊಪಗೆಂಡಾ ಮೀ ಇತುರ ಫುಳಾಕುರುಮ ಕುರಾ ಮಸೈ ಗೊತ್ತುಗೆ එහෙනම් මේ සයිගතුක මේ බිල්ගේ බේනුමකි නූනි මේ ගානෝනේ වජුද් කුරුමුගේ බේනුමකි දිවෙහි රාජ්‍යයක ස්කූල් නිම්මා දරිවරුන් ස්කූල් නිම්මා ඉරු තිබෙනි කියා හිසාබකු කන් අල්ගොන් මෙන් එම්මෙන්නගේ බංගේ ඒ දරිවරුන් ස්කූල් නිම්මාගෙන් A level නූනි O level නිම්මා ඉරු අදි අල්ගොන් මෙන් මුජ්තමෙන් ඒ දරිවරුන් ෆක්කා නුවාකන් මේ අල්ගොන් මෙන් එම්මෙ ගබූල් කුර හකීගත මිකන් මී ගෙල්ලේ බෑ හොද් මට්ටක හකීගතුක අල්ගොන් මෙන් मी दरिवरु नट्टका अलवन में जुआनु नट्टका वतनी हिदमत के प्रोग्राम इज्जत रईस जुमहूरिया फेट्टवीस अद ए प्रोग्राम इतर बार दिनु मगतुं ए प्रोग्राम इतर फुरियम कुरु गतुं अलवन में मी इज्जत मजलिहा वतनी हिदमत के बिलुगे नमुग गानूने लागे अलवन में मियाद बहुत कुरु मी गेंदनी हकीकतुगा मी गावमा वतनी हिदमत के मिफद गानूने अन्न माबोडल लस्सविज अलवन में स्कूल निम्मा दरिवरु के तेरेगा अलवन हितंगने किता दरिवनुन्न तोए अलवन में मी मुज्तमाउगा हुरी कंकं एंगेनी बई इज्जत मेंबरु विदाळु गोता फाहा कुरवी गोता दिवे राज्य गोन्ननी किता फळुरक्कं एंगेनी किता दरिवरुन्न तोए दिवे राज्य मैगनु मसक्कतकी कोंचेक्कं किता दरिवनुन्न तोए एंगेनी मियादु अलवन में गबूल कुरिंजे हकीकत की अलवन में दिवेहिं कुरमुं एतम मसक्कते अलवन में मिहिं गाफिलवे मिफद प्रोग्राम तक नुहिंगी दिगु जमात के बेगिन दियुमगे नतीजा की मियादु अलवन में दिवेहिं तेरेगा राणं एंगे मीहकुनाई अलवन में दिवेहिं तेरेगा वडा कुरं एंगे मीहकुनाई अलवन में दिवेहिं तेरेगा वेल्डिंग कुरं एंगे मीहकुनाई अलवन में दिवेहिं तेरेगा इंजिन मसके कुरं एंगे मीहकुनाई तिब्बेवी वरं उमुरु दुवस्से फतिब्बे बेफनु मिकं कमा में वेरिकमे गे फरातु कंबडु नुवा कम वेज्जिया अलवन दंडमानी ए वेरिकमे गे बेनु में नतेन्नुतो वेतुदिय जमातोग अलगुन में मिफद कंकम इमालुमगे नतीजा मियादु अलगुन में कुरिमतियोगे मियोलेने बई मेंबरु फाहा कुरे विगोता रिसोर्ट तो मसे कुरा बेफुन दिवेहिन्न की कोचिक नेगे दिवेहिंगे मैगनु मसक्कत की कोचिक में नेगे दिवेहि मी कुरांगुलेनी की कम नेगे एकं कम दिवेहि मी तमरीन कुरनी एग्गोतकविस मी प्रोग्राम के बेनुमकी हमें एकनी MNDF नोनी ओदी हम मी हम वेद मिन्नो एकांकं अलगन में एबे जेहे रईतुं इदुग वाह दक्कायरोस वर साफ कों एगे गोत वाह दक्का अयतु अलगन गबूल कुरा गोतग मी वतनी हिदमतुगे मी प्रोग्राम की दिवेहि कोम्मे स्कूल निम्मा कोम्मे दारिवरक मजबूर को कुरंजे कमे ए अलगन में मुज्तमा तेरेगा कियवा निम्मा मतीतोली मदियुं नूनी वजीफा का दियुमे दे तेरेगा खुदिन बरबडु बदल तकिंगे बाद ए बदल तो गजही कुदिन गोस मगमग हियार कुरातम मी अलगुन में एम्मे न फेन्न हकीकत एम्मे मिकं कम दरियोनु सलाम कुरमट्टक जुआनु मिंजु कुरमट्टक अलगुन में मिफद बिले गेन्न मिजहेनी अलगुन गबूल कुरागतुग मी प्रोग्राम इतुरा फुलाको तिम्मस दुहे वेस्नु अलगुन में मी प्रोग्राम हिंगंबी की आहार दुवसे सिंगंबी एक तेरेगा अलगुन में कोम्मे दरिवरक मी वतनी हिदमतुग बैरिवा कोम्मे दरिवरक राणं वे सिंगंबान वडां कुरं बे सेंगेंबान करंट वायर कुरं बे सेंगेंबान वेल्डिंग कुरं बे सेंगेंबान मीवर मी प्रोग्राम एबेजे फुला कुरं मीगे बेनुमकी हमेकनी एकुज्जा वडां कुरुमेन्नु नूनी राणा मीह कवुमेन्नु मुज्तमेगे उलेरु दिरुनुमेगे एकुज्जा कुरिय दायरु दिमावा कोम्मे कमेगे बेसिक दन्न बयकं अलगुन में मी दिवेहि राज्यगे जुआनु एबवांजे अदि हम मियाको मी प्रोग्राम फ्रीहमा कुरा कुदिन्ना सरकारों फरुमाकुरा लोन स्कीम तक सरकारों दे वजीफा तक बेस हास इसकमिंग एब देंजे मीगे बेनुमकी मी कुदिन मी फ्रीहमकुरी तमरीनुगे सबबुं अलगुन में कशवर वेगिंदनी अलगुन में यगीम वेगिंदनी मी कुदिन की लोन नेगियस ए लोन कामयाब कमायको फरुमाकुं ए लोनुगे बेनुं एम फ्रीहमकुतगे हिपाने बाइक यगीम हमें एक वजीफा के माहौल नेकुतस एकुदिन की ए वजीफा या फरवातेरी गाड़िया कमे हिता बाइक यगीम होतु एम अलगुन हम निम्मालम अलगुन दर्नवानी मी अलगुन वरबुडा थाइद कुरा बिलेके मिफद बिले इज्जत रईस जुमहूरिया मी मजदिया दिवे रईतुंगे हग्गुगा
දිය ජුවානුග හග්ගුග ෆොනුවා දෙවි කමට්ටක රයිසු ජුමහූරිය නුහනු ඉහුලාස්තරික මෑකො ශුකුර් දන්නවන් අධි හැම එයාකු මි බීලුග මිෆද මි ගෞමී හිදුම මේ මජ්බූරුකමය ගොතුග शुक्रिया इज्जत मेंबर दे मिहा साहब और मिदानी नुनी मुहरी मसकत हते पॉइंट के सर मिहा साहब और मिदानी कमेटी तो घुषाला कांकम अटे पॉइंट के रिपब्लिक ऑफ सर्बिया रिपब्लिक मोल्टा द्वीराज्य कंडाला नॉन रेजिडेंट सफीर हम जिसो टका रईस जमहूरिया फनुवाफा मसद खारजी गुणतो कमेटी दिरासा को निमिगत को रिपोर्ट मी रिपोर्ट मजिद शलवा देवानी खारजी गुणतो कमेटी मुगर मतिवर दायरा इज्जत मेंबर हसन जैद शुक्रिया रईस रिपब्लिक ऑफ साबिया रिपब्लिक मोल्टा दिव्यराज्य कनाडा नन सफीर हम जस्ट टका रैश जुमरे फोने मस्सा दिरासा को अपने निमगत रिपोर्ट अंत बेफोन हिस्सा को लाना एम्बर मिस्टिलो अल्फा आम सबीना रिपब्लिक साबिया रिपब्लिक मोल्टा दिव्यराज्य कनाडा नॉन रेजिडेंट सफीर कम हम जिसमें टका रैसो जुमरे फोने मस्सा दिरासा कुरमा कमिटी फोनोमा विमर्श दिरासा कुमटा कमिटी मनी बदम बाबा अमेक फाकोदन मिमस्सा कमिटी दिरासा को निमटक अणुबनी फुर्तमा अणुनंगे बद्दमग सुंगडिया अदि मिमस्सा बेहे गुतुंग अणुमे कुरे गेंदान गोतुगे तावले कंडाला अदि अणुमे मिमस्सा गुले गुतुंग गानुन दाजुम करा इजराता फरम कुमटक होदंजे हे मालूमाता अदि होदंजे डॉक्यूमेंट होदा गोतके निम्मा अदि हेम्बर मिस्टिलो अल्फा लाम सबीना के दिवराज फॉर इंस्टेंस गानुन के फनवन मादाग बयां कोरा सफीर गोतुगे अयन कोरा मीहे गे फरेम कोरंजे सर्वत फरेम वेतो फरा करम कोटगे कुरिंदन भें अणु मोसा तक दियंत फोने वह धन्यवाद एफा कॉम्पिटिंग होदा फा माउदो मत दिरासा कुन फा हेम्बर मिस्टिलो अल्फा लाम सबीना के दिवराज फॉर इंस्टेंस गानुन के फनवन मादा के सफीर गोतुगे अयन कोरा मीहे गे फरेम पुरमवान कम बयां कोरा सर्वत फरेम फरात का कमिटी वनी निम्मा मीगे तुरम तिने दिसंबर 2016 दिसंबर 2025 अदर रईस जमहूरिया फनवा सिटी तक को हिमनाफा एम्बर मिस्टर अल्फा लाम सबीना के वनर कमिटी दिरासा को इफरात के दिवराज दौत तमसीर को सफीर का वजीफा वाजिब तक मसूदियत अदा करा फ्रेमवर्क तौदीमा तजुर्बा गाबिल कंहुरी फरात का कमिटी बनी कनाला निम्मा मिहिम को तुमा को रई तुमलजी को गवाद दुष्ट बास नमादा गराग एवर नंबर को 10 रिपब्लिक ऑफ साबिया रिपब्लिक मोल्टा दिव्यराज्य कनाडा नॉन सफीर कम एम्बर मिस्टिलो अल्फा लीला आम सबीना अयन कुर्मा रगितो मजे रोहन दिनमा फ्रेंड कम कमिटी के इत्तिफाक मनी निम्मा इससे देने मस्सा कमिटी फास को निमको तो मच्चर रिया को एमस्सा रगितो मजे को फिनवडा गन्नवा को तो मति निम्मा देव मगेदी रगितो मजे गवाद को सते का सोसन मादा का बाबा हवादी एमादा मींगो धरो मी इज्जत मजे सागुन मी रिपोर्ट हो सेली शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बॉस को नम कंडेल फोन जुमला 30 मिनट ए मस्जिदी होगा तमसील कुरा कम सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर अदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जत मेंबर 5 मिनट का फुर्सत वाकुल देखो मैं देवडा नम इज्जत मेंबर ना फुर्सत हुआ बार दायरा इज्जत मेंबर इब्राहिम सुजा शुक्रिया रईस रिपब्लिक ऑफ सर्बिया रिपब्लिक ऑफ मोल्टा दिव्यराज्य कनाडा नॉन रेजिडेंट सफीर हम जिसमटका रईस जुमहूरिया फनवा मस्सा खारजी गुणतक बेहे कमिटी दिरासा को निम्मी रिपोर्ट अळुन वरता तायद कुरा वहाग दन्नव इस रईस मी मोल्टाया सर्बिया कंडवा अल्फावा हेम्बेर मिस्टिलोज अल्फा आमिनत सबीना की मी मगाम शर्तु हमवा अदि दिव्यराज्य फॉरेन सर्विस कानून के दशों मिफद मगामक एम्मे एकशेन बेफुलाकं कमिटी फाकोफा वातीवे मी अळुन हम धन्यवादं बेणु अळुन मेंगे सरकारुं फणुवा नन फुलुतककी एकंकम गाबिल एकमग फंड लिबिगेंबा मीहुंकं अळुन मिफुरसुतग फाहक्कोल्लं बेणु एहंकमु मी रिपोर्ट अळुन में तायद कुरा वाहग धन्यवादं अळुन पाको निम्मा वरब शुक्रिया वैकरदु दायरा इज्जत मेंबर हुसैन जियाद शुक्रिया इज्जत रईस उशल फामियो रिपोर्ट बस अरुण से कमिटी गा इन्नाती हम वारा फरी हम तायद कर साबिया शा मोल्टा कंडेल फार्म नॉन रेजिडेंटल सफीर कम एम गाबिल बेफला कम कुरिंग वाहक प्रो देखे बेफला विदाल भी अरुण से कंग बुल कर एन में अरुण में विस्नादन जे कमे अरुण में मियोलेनी
මිගවුන්ගා ඔන්න එම්මෙ බොඩු දෙ ඉන්තිහාබ එක්කොල්දුම හරදු කොට කුරුම ගොතුම ඉසෙත රයිස් මී එම්බසීතක මි කණ්ඩාලා මීහුන්ගේ ජුම්ලා ෆොරින් සර්විස් මී ಬೇರುಗ ಮಿಹುರಿ ಎಂಬಸೀತಕ ಮಿ ಗೌಮುಗೆ ಭಾರತ ಕುರೆ ಮಹಾಕು ಫನ್ಸಾಸ್ 4 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಮಹಾಕು ಇಜತೆ ರೈ ಮೀಗೆನ್ ಕುಣ್ಣ ನತೀಜಾಕಿ ಕೊ ಬ್ಯಾತೋ ಈ ಅವನ್ ಸ್ವಾಲಿಕ್ ಗಾಬಿದು ಬೇಬು ತೆದೆ ತೆದುಫುಳ ಗಾಬಿದು ಬೇಬುಳ ಅವನ್ ಮೈಯನ್ ಕೊರನ್ එහෙනමස් නතිජාය කොබ දෙහස් ෆන්සේසන හරු ගාවන බජට් ජෙහි බේරුන් 2 බිලියන් ලිබේනකම ආම්දනී ගොතුක අවුන් මෙන්න ආහාර නිවුන ලිබුනි 500 මිලියන් මි එම්බසී තව තිබේ බේෆුලුනේ මාසෙක්කත හගි ගොතුක නුකුර ඉජෙත රයිස් අවුන් මෙ මිකුරා හරදු මි කුරා හරදා ගාතවස් මාසෙකත නුකුර මීන් ගවමක අවුන් මි බේෆුලුන් කොරන්ජේ කමකි අවුන්ඩ සිංගේ සදාන්ජු නුන්ක එහෙනමස් ගෑ ගුළුමෙන් උෆද්දා ඉජෙත රයිස් ගෑ ගුළුමෙන් නැතිම අවුන් මෙන්න එහි තරිකන් ලිබෙනි ගෑවීම එහි තරිකන් ලිබෙනි අලුවතිවගෙන් බාරගොදවගෙන් ලිබේ එචන ඔහි තරිකමකි එහෙම ඉජෙත රයිස් මි එම්බසී තකන් අවුන් මි හරදු කොරණි 54 මිලියන් රුපියා අඩුවහාදමු ගාබිල්කම් හොන්නන් ජේන රෝදමු මී රම්දෝ මහෙග බාබා ෆොරතම ජල්සා ඉජෙත රයිස් මි මජ්ලිස් උෆතුනින් සොර රම්දෝ මහෙග මි දවුරුග බාබා විවන මජ්ලිස් බාබා ෆොරතම ජල්සා මි ජල්සාගා එව්වාක දක්කාදමුග ෆුර්සතු ලිබිග ආලුමෙන් මියොලෙන් ජේන එකනිමා එකනි මිතා ආලුමෙන් ඉජෙත්‍රි මෙම්බර් මුලේ නගලකන් නෝන්ති විදාලවි මිදිය රම්දෝ මහවස් මි මජ්ලිස් ජල්සා බාබා හොයි mi majlis ufeduni sure vidalwi metan ko rangalo ko deni ngeto mi majlis ufeduni sure vidalwi metan ko rangalo ko deni izetre mergo akmul kure ganguste bande izete rais tankole awahi kanne har awun hiwen awun midenne mi ahar ramlo mahega faaba fatama jalsa mi jalsa ga algonda wahaka dakkala milibunu emminute adwahadumu gabilkam izete rais algonda mawdumat lifiga egotun huriha jinni shaytanam mi mohoga wani kastololi එම්බීම අවුල්මෙන්න මඩුම තිරකමයක් කියමන්තිරකමයක් විවාහ කඩුවාදම ගාබිල්කම් හුන්නම් බාඩකම අවුල් මිදකෙන අවුල් මිදන්නවනි මිකුරා හරදා එවර අවුල් මෙන්න කෙච්ච නුදිබේ අවුල් මි කොමිටින් ඉසත රයිස් මි මාජිලියුගස් එම්ම ගිනාන් කුරි එම්මසකත කීමි සෆීරුන් අයන් කුරු අවුල් මෙන්න ලිබනී කෝච්චෙත්තෝ මිසවාද අහාදෙන් ජයනු එහෙම් වීමේ අවුල් මියහනි අවුල් මෙන් හරදුවබ කුරමේ 54 මිලියන් මහකෝ කෝච්චේ ලිබනි එයි අවුල්ග ස්වාදකි අවුල්මෙන් ෆෑසා නැතිමේ අවුල්මෙන් හරදු කුඩ කුරුම මිකොරණි රයිතුන්න එම්මෙ බොඩ ෆුර්සත් ලිබේ කන්ත ඉන්තිහාබ් මදු හත්තාස් මීනුන්ත හරදු කුරම් විදිමාදකි විදිමා හරදු කුඩ කොෆිය අවුල්මෙන් බෙල්බේ මහකෝ ෆන්සාස් මිකො මා රංගලෙන් නුන්ත ඉසෙත රයිස් මිදිමා හරදු කුඩ කුරා රේවා කවුන් මිදන්නවනේ ඉන්තිහාබ් තක රයිතුන්න ගාත දාන් ලිබේ ෆුර්සත් ගෙල්ලුවාන් උදාෂ ඒවා කවුන් මිදකනි මිහරු දෙරුෆියා 50 ලාරි ෆොරතම් ෆාර් පෙට්‍රෝල් අගොයි බොඩුවනි තෙලුග අගො බොඩුවනි මුදලුග අගො ඉසෙත රයිස් බොඩුවනි බොඩුවා එරුගා ආගොන්මෙන්න මිතා හණකුණුවේ තිබෙවෙන්නත එද්දු රයිසුල් ජුමුරියා විදාලවනි ඉබ්බ සාස් කමෙනතේ ජෙහිගෙන් අන්නදුවේ බොඩු කොල්දලි හම සාෆ් කො බොනම් මින් හුරිහාර යිතුන් කබූල් කුරේ දුනියක හංගුරාමේ ෆදා ෆරාෆියා තෙලුගා බොඩුවාන එබ සම සාෆ් කො රීති කො බුණවෙන් ඒ කමෙග්ග ඔළුවාදුංග මානේ ඉසෙත රයිස් නැතෙන් නුත්තු අවුල්මෙන් ගාව මොති නුරක්කාතරි හාල්තෙග දුනිය ඔති නුරක්කාතරි හාල්තෙග බොඩු හංගුරාමේ කාවමෙන් කුරිමෙත් ලාම් මිදනි තෙදුබහම් වාහක දෙකම වර රංගල හොයකම අලුගොಂಡ කේනෝ මිගම් ගරයිසුල් ජුමුරියා දෙන් කුරවෙන් හෙන්න රයිතුන කංගග්ග සාෆ් කො දෙම්බි ඉන්තිහාබ් මදුකුරම් බි කිනු ඉසෙත රයිස් හරදු කොඩ කොරඤ්ඤා මිකං කොරම්බි මි මජ්ලිහු හරදු වරක් කොඩවාන කරන්ට මිෆාර් ඒ අලුමන් ජල්සා නුබාබ්බාත් මි කුරවිදාන කම කී කුරවම ජල්සා බාබ්වනි මිතා කුරාන කමෙන් නොන් රෙසිඩන්ට් සෆීර් අයන් කුරුනුනි අනු ඔන්නනී කිනු මි තෙෆරා ඔබදන් මිතා අන්නනි කොම්මදු කාරොමෙන් ගමිස්ලා ටයියලා මජබූරු කුරීම් සරුකාරුන් දන්නවා කමෙක් කුරු ඉතුරු කමෙන්නේ හරදු වරක් පුඩවාන මි මහකෝ එෆ්ආර් මි ජල්සා බාබ්බාලිය මහකෝ එෆ්ආර් දැන් වාහකේ දක්කාන බොඩ බිලෙන් අලුමෙන් නිම්බාය මි බජලියුක ඉසෙත රයිස් කමෙන් නැති මාලුමෙන් එම්මෙ ජල්සා මි බාබ්බාය සරුකාරුග මිනිස්ට්‍රී තන් එත බෑවර බොහරි ඒ මිනිස්ට්‍රී තන් ඒ එටර්නි ජෙනරල් ඔෆිස් මසෙක නුකුරේ වා කාරුන් එත ෆාරකු දන්නවා එහෙන් නමස් කීක් තෝ කුරානි සරුකාරුග මෙම්බරුන් දී වාග මි ෆෙන්නනි හම මිහෙම් වානි රර්රහබ්බේ සරුකාරු මි මෙම්බරුන් දාෆියා अंगाय मुनान मियक नुहन्नान वरा बड़ शुक्रिया रंबो मुबारक हुरिया मुबारक हुरिया रईतुन वस्सलाम अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकात शुक्रिया इज्जतेरी मेंबर मिहा हिसाबुन मी रिपोर्ट के बहुत निमुनी मेदुगे वोट गडीगा मी रिपोर्ट वोटं उन्नानवाक दन्नवन 8.2 ओमान दिविराज्यं कंडाला non-resident Safir Hamidi Somataka Resumuria Fonwafa Masada Kharji Gunto Committee Dirasa con Nimigot report. Mi report Majidan Ibadabani Kharji Gunto Committee Mugaru Aturi Direct Jet member Hassan Zari. Sukuriya Terais Omana Divaraj Kanala non Safir Hamidi Somataka Resu Jumhuria
هنا مسا دراسة نمجت ريبورت أول ميزة من سهوشالا ممسا دراسة كورما كوميتي فنوما كو أول بني تين كوميتي يجي مسا كه ممسا ده كوفا أدي أكو فاكو ده مينو فرتما كوميتي قالون مين بني ممسا دراسة كورما سونغدي كادي ممسا دراسة كوميتا غانو غوتون أدي إجراء تفرهم كورمتا قالون مين كورنجه مسا كته كورمجه تابل أدي كورنجه مسا كته قالون كوميتي اتفاقون فاس كوفا अभी 17 फरवरी 2026 के बे कमेटी के बद्दो मगे अमाना दिवराज कनाला नानसा सफीर का हम जिसमें टका राइसो जुमरिया नफल फुनवा फरा कम गाबा हेम्बेर वेस्ट साइड अल्फा अहमद सरीरा के मिहार अल ममलकतुल अरबियतुल सऊदिया दिवराज कनाला फा सफीर का मवाती अफरात के दिवराज फरिंसस कानून के फनवन मादा बयान कुरा सफीर गोतुगा यन कुरा मीहे के फुरियम पांजे सरोता फुरियमा वा फरात कमशा दिवे दौलत तमसील को वजीफे का वाजिब का मसूलियत अदा करे फेम्बर का तौदीमा तजुर्बा अद गाबिल कंग हुरिकं कमिटी बनी फाहा करे फा तरइस अन फा कोन बेनु नन सफीर कमकी इतुरु इदमस्तक अदि इतुरु मुसारे हिंगा मगाम तक नो अन में नन सफीर कम अजिम कोनी गायन का नोदिया अपसन में भी ऑलरेडी एग्जिस्टिंग मगामुत तिबी बेफलों एंकम मी राज्य हाज सियासत मी जमाना गुले को तुम वाराजी फे हाज सियासत बिना कुर मटका हम कम्मे कोरेंजे मसकत गो अलवन फाको लंबेन मी की इतोर हरदे एबे सालिगा दातुन दा कमे नोका अलवन फित फाको लंबेन अमे एक तरह से फाको लंबेन मी मसा कमिटी दिरासा कोरमा फो मी वेस्ट साइड अल्फा अहमद सरीरा की अमाना दिव्य राज कनाला नंसन सफीर कमा अजन कोरमा एक्सिवा फरातकम कमिटी फाहा को रगितो मजीह गवाद दोस्त 22 वन मादा राग एवन नंबर गदशों अमाना दिव्यराज कनाला नॉन रेसिडेंट सफीर कमा न्यू वेस्ट साइड अल्फा लहम सरी अजन कोरमा रगितो मजीह रुहम दिनमा फेंड कमा कमिटी का बद्दो में कमिटी का हाजिरी वोट का बैर भी एमा मेंबर इत्तेफाक वने फास को मिहम मिकंग उतमा को इसने देने मसा रगितो मजीह फास को निम्मी गोतु का मच्चा रिया कोर मी कमिटी निम्मी गोतु का मच्चा रिया कोरबा एमसा रगितो मजी फेन वडागन गोतु का मती निम्मा दे मंगेदी रगितो मजी हो गवाद का सते सो समादा वा अदे एमादा मी मुदसु मी रिपोर्ट अनु मिस्टर मैच खुशेली शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट भास्करम कंडेले फोनी जुमदा 30 मिनट ए मस्जिद को तमसील कुरा को में सियासी पार्टी को एंग इज्जत मेंबर 5 मिनट अदि सियासी पार्टी का निस्बे वडा नुगन्नवा एंग इज्जत मेंबर 5 मिनट वा को देख में वडा नो इज्जत मेंबर न फुर्सत हुआ बार दायरा इज्जत मेंबर इब्राहिम सजा शुक्रिया इज्जत रईस ओमान दिवराज्य कनाला नॉन रेसिडेंट सफीर हम जिसमें टका रईस जुमूरिया फनो मसद हारजी गुरुन तका उलंतो कमिटी दिरासा को निम्मी गोतु के रिपोर्ट अंगल तायद कुरा वाह दन्नो इज्जत रईस मिफदा एंड कौम तक नॉन रेसिडेंट्स के गोतु का सफीरों में कंडेल गिंदा गोतु का वाह का कमिटी की इस्तेर मुगर देम वर साफ को विदाल दे भी नमी सालून में मीगे कोरी के रिपोर्ट वाह फुल दक्को एमडीपी के फरातों वक्रदु दायरा इस्तेर मेंबर फाह को एक पूरे भी मीविस गाँव में हरदु बड़ो कुरम बेगें कुरा कमी के इस तरह इस विवेफुल नकी मुल गाँव में गति भी एम्मे दुनिया के गाँव तक रट्टे कमंग हेदिकें गुले बेफुल इस तरह इस एमडीपी के मितिबानी एहन नमी इस विवेफुल नकने के दुनिया हिंगा गोते दुनिया हिंगनी में लामे हिफा दुनिया में एक गाँव गाने गाँव में बेफुल रिप्रेजेंट कर एक गाँव रिप्रेजेंट कर हुन्ना बेफुल गाने गाँव में रिप्रेजेंट कर हुन्ना गोतम मी गन्ननी थंगन थर्तीब करे एक गोतक इस मी गाँव में मी कंका हिंगा मुंदा गोबिस मी बेफुल नेगी वाह को रायी तोड़नंग ओले गोतंग अबदु इस कोम्मे कमे बिस मी वाह का दक्कन इस तरह इस गाँव हदा मजली कोम्मे दो कोन्नन जे इच्छे नोंगे इंगे तो है मासेकते होती है मोन्ननी एव्वनी එහෙනම් මේ එවිසොළු වාදම් වාහ දක්කනි මේ දෙයින්තියාබ එක්කුරව එක් එකෙන් නෝන් කරනි ඒ දුව හෙග්ග බාවනි දෙයින්තියාබ අංගන තරගිය මසික කුර කොමිටිය කී සවකින්තියාබ කවුන්සිල් තක කී සවකින්තියාබ ඒ දුව හෙග්ග බාවනි දෙයින්තියාබෙන් ඒ ඉස්තරයිස් එහෙම මිකහල මොලින් විස් ගවමුග කාමේ රංගලන් ඔතියා නොබෑකෝ වාහ දක්කනි ඉස්තරයිස් අලුන් මේගේ රයිස් ජුමුහුරියා රෝ රම්දොම්ම රෝදේ හුන්නවාගේ වර තෙදුවරිකම අමානතරකම ඉහලස්තරකම ගවමු හින්ගනි එහෙනම් මේ සෙවිදාලෝනේ දොගේ හද්දවනි එහෙම एक कमेक दिस तेदगो मी मिहारकं एस एमडीपी के फेतुरिगं उले मी बाय्यगे गोतवालन कबूल कर मिहार एक गोतक इस आलू में रींदु कुलेस मी गांव में स्नोफेंडन इस तरह इस मिहार एहन कुले का पार्टी इस बदल फोत ए में मी गांव में
ಆಸಕ ಫಾರಿನ್ ನಿಜಾಮ್ಗೆ ತೆರೆಗ ರೆಸಿಡೆನ್ಸ್ ಸಫೀರುನ್ನ ನಾನ್ ರೆಸಿಡೆನ್ಸ್ ಸಫೀರುನ್ನ ಎಂಬೆಸೆಡರುನ್ನ ಮೀವಿಸ್ ಒಳುವಾದಂಗೆ ದಕ್ಕನೆ ಮಿ ಮಿಕಂಕ ಹಿಂಗ ಗೊಬ್ಬಿಸ್ ನೇಗನೆ ಏಕಮ ಪಾರ್ಟಿಗೆ ರೈಸಕ ಮಿ ಹುಣ್ಣನಿ ದುನಿಯೆಗೆ ರೈಸ್ ಕಂಕ ಫೋನ್ನೆ ಬೇಫ್ಲೆ කිහෙනෙත්තෝ මි බේෆලන් තම්රීනුනුකො මිතන් දන ෆොනවාති මස්සලේ කිසිතරයිස් එහෙම අලුණු වර ෆොරි හැමේ මි රිපෝටර් තායිදු කරන් අල්ෆ අහමද් සරීරකි මි දායිරාග තජරිබා ලිබඩන් හුන්නේ ෆොරින් ඩිප්ලොමැට් එක එහෙම අලුණු කබූල් කරා ගොතක සරීරුගේ විසාමතුක ඕමානා දිවි රාජ්‍ය දෙමෙදු ගෑ ගුළුමෙන් ඔෆෙතිකෙන් දාන අදි ව්‍යාපාරික ෆයි ෆුර්සත්තන් හොදා දෙවමට කයිමන ෆන් මසකේ පුල් කරවන් දිවි රාජ්‍යයේ ඕමාන කී දිවි රාජ්‍ය වර ගෑ ගුළුමෙන් ඔන්න ගවමෙන් అది వరగ్గిన వ్యాపారికి ఫహి ఫుర్సత్ తబ్బి సోమాన్కి ఫరాతుం అలున్ మెన్న లిబముందే శరీరుಗೆ ಜಾಮತುಗ ಅಳುನ್ ಗಬೂಲ್ ಕೊರನಿ ಅಳುನ್ ಮೆನ್ನ ಆ ಉಮ್ಮಿ ಆ ಕೊರಿಯರುಂತಕೆ ಮಿಗೋ ಮಲ್ಲಿ ಬಿಗಿನ್ ದಾನಕ ವರಬೋಡ ಶುಕ್ರಿಯ ಇಸ್ತರ ಇಸ್ ದೆ ಫುಸ್ शुक्रिया इज्जत नंबर देंग आउट फुर्सत मेहरबानी केंदू दायरा इज्जत नंबर मारूफ जाकिर शुक्रिया इस्तर रईस अंगन कुदोगे थौनिया हुरिया अंगन बेकंबल उन्न अरिस कुरंग अदी ಓಮಾನ ಕಡಾಳ ಹುಣ್ಣವ ಸಫೀರ ಆಳು ಹಮ ತಾಯ್ದು ಕೊರಂಗ ರಿಪೋರ್ಟ್ ಆಫೀಸ್ ಆಳು ತಾಯ್ದು ಕೊರ ಆಳು ಅಲಂಗ್ ಆಡು ಗವರ್ಮೆಂಟ್ ಏನ್ ನಮ ರಿಪೋರ್ಟ್ ದಿನ ತಾಯ್ದು ಕೊರ ಮಾಡ್ತಾ ಸರಿ ಸಾವಣ ಮಿ ದಕ್ಕಣಿ ಮೆದುರ್ಮತಿಗೆ ಗವರ್ಮೆಂಟ್ ಕಮ್ಗ ಒಮಾನ ದಿವ್ಯ ರಾಜ್ಯಕ್ಕೆ ಫರಾತ್ ನಾನ್ ರೆಸಿಡೆಂಟ್ ಸಫೀರ ಕಂಡಾಳ ವಾಹಕ ಮಿಯದಕಿ ಮೆದುರ್ಮತಿಗೆ ವರಂಗ್ ಹಾಸ್ ವರಂಗ್ ನುರಕ್ಕಾತೆರಿ ಹಂಗುರಾಮೆಂಗ್ ಇಸ್ರೇಲ್ಗೆ ನಿರುಬವೆರಿ ಫೌಜ್ ತಕೊಂಗ್ ಅದು ಅಮೆರಿಕಾಯ ಗುಳಿಗೆಂಗ್ ಬೊಡು ಹಂಗುರಾಮ ಕುರಮು ಮಿದಣಿ ಮಿ ಹಂಗುರಾಮ್ಯಾಗ ಸಬಬುನ್ ದಿವರಾಜ್ಯ ಫೂಣು ಬೆದ್ದೆ ಅವ್ರು ಬೊಡ್ತಿ ಗೆಲ್ಲುಂತಕ್ಕೆ ಬುಮಕಿ ಎಕರಿಗೆ ಎಂಬಾಕ ಮಿ ಹಂಗುರಾಮ ದಿಗುದಾಗೆ ಗೋಸಿಕಂ ಗವಾಣಮ ಅದು ಹಿಂಗೇತೋ ಇಸ್ತ ರೈಸ್ ಇಸ್ಲಾಮಿ ಗೌಮೆಗೆ ಎಮ್ಮೆ ಮತಿ ವೆರಿಯ ಮಿ ಹಂಗುರಾಮ್ಯಾಗ ವಣಿ ಮರಾಲೇಫ ಅಹೆನ್ ನಮ್ಮ ದಿವೆ ಸರ್ಕಾರಂ ಎಕಂ ಕುವ್ವೆರಿ ಕೊಲ್ಲ ನುಕೆರುಣು ಹಾಲು ಮೀಗೆ ಕುರಿಗ ದಿವೆ ಸರ್ಕಾರ ತಕೊಂ ಕುರಮುಂಗ ಸಗಾಫತೆಗೆ ಗೊತ್ತು ಇಸ್ಲಾಮಿ ಗೌಮತೋಗ ವೆರಿ ಮರುಮಾ ಗುಳಿಗೆ ಬ್ಯಾದಂಡಿಯ ತಿರುಕುರುಂ ಕಾಲ್ ಕಂಕಂ ಮಿಯದು ನುಕುರುಮಕಿ ಆಳುಣ ಮೆಂ ಕಂಬಡುವಾನ್ ಜೆ ಕಮೆಂ ಅದಿ ಇಸ್ರೇಲುಗೆ ಮಿ ನಿರುಬವೆರಿ ಹಂಗುರಾಮೆ ವಾಗೆರುವಾಗುತ್ತ ದಿವೆ ಸರ್ಕಾರಂ ಕಂದತ್ತ ಬೆಟ್ಟುಮಕಿ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ದಿವೆ ರೈತು ಹಮಗಾಮಸ್ ಕಂಬಡುವಾ ಕಮೆ ಕಮಗ ಆಳುಣ ಫಾಹ ಕುರಂ ಎಕಂಕಂ ಕುವ್ವೆರಿ ಕೊಲ್ಲಂತೋ ಅಹಾಲುಮುಂ ಎ ಸೀದಾ ಜವಾಬೆ ನುದೆಬುಣತಾಂಗ ಉರಿಹಾ ಹಿದುಮತ್ತಕ್ಕೆ ದಿವೆ ರೈತುನ ಬರಾಬರ ಲಿಬೇಡಕಮ ರೈಸ್ ವಿದಾಳುವಿ ಏ ನಮ ಹಗೀಗತಕ್ಕೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಯದು ತಕೆದಿಗಾಗು ಇಂತಿಹಾ ಬೊಡುವೆಗೆ ಎದಣಿ ತೆಲುಗಾಗು ಇಂತಿಹಾ ಬೊಡುವೆಗೆ ಎದಣಿ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಕೊಮ್ಮೆ ದುಹಾಕು ಎತಂ $1 ಮಿಲಿಯನ್ ಲಿಬೆಂಗು ಫತುರಕಮ ಇಂತಿಹಾಯ ಗೆಲ್ಲುವ ಮುಂದನಿ ಎತಂ ಎಯಾಲೆಂತಕ್ಕೆ ಹುಟ್ಟಾದ ಮಾ ಗುಳಿಗೆ ಮೀ ಅಳುಗೊಂಡ್ಮೆ ಮಿಯದು ಮೀ ಸಫೀರು ತಂತನ ಅಯ್ಯನ್ ಕುರಾರು ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ವರಬೋಡ ವಿಷ್ಣಾದಂಜೆ ಕಮೆ ಹಾಸ ಗೊತೆಗ್ಗ ಮೀ ಅರಬಿ ಮೆದುರ್ಮತಿ ಗೌಮ್ತಕ ಸಫೀರು ಅಯ್ಯನ್ ಕುರಾರುಗ ಮಿಯದು ಮಿ ದಿಮಾಫಾವ ಹಾಲತ ರಿಯಾಯ ಕೊರವ್ವ ಮಿಕಮುನ್ ದಿವೆ ರಾಜ್ಯ ಕುರಾಣಿ ಕೊಂ ಅಸರೆತ್ತೋ ನೋತ ಗೆನವೇಣಿ ಕೊಂ ನಗಳೆತ್ತೋ ಪಲ್ಲವಂಗೆ ಬಜೆ ಇಸ್ತೆರೈ ಸಾವಣಮೆ ಕೊಮ್ಮೆ ಆಹಾರಕು ಬಜೆಟ್ ಫಾಸ್ ಕೊರಾರು ಬೇರುಗೆ ಹಿಲೇ ಹೀಗೆ ಗೊತುಗ $2 ಬಿಲಿಯನ್ $3 ಬಿಲಿಯನ್ ರುಪಿಯಾ ಬಜೆಟುಗ ಮಿ ಸರ್ಕಾರುಗೆ ಬಜಸ್ಸವ ಹಗೀಗತಗೆ ಇಸ್ತೆರೈಸ್ ಎಮ್ಮೆ ಫಹೊಂ ಅಳುಣು ಬದಾದಿರು $50 ಮಿಲಿಯನ್ ನುದಿಬೆ ಎಣ್ಣಮೆ ಮಿ ಸಫೀರು ಅಯ್ಯನ್ ಕೊಗ್ಗೆ ಮಿ ಕುರಾಕ ಮಾಳುಮಣಕ ಅಂಡರ್ಸ್ಟ್ಯಾಂಡಿಂಗ್ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ನುವೆ ಮಿಗೊತಂ ಮಿಕಂ ಕುರಿಮಾ ದಿವೆ ದೌತ ವಾಣಿ ಗೆಲ್ಲುಂ ಎವಾ ಕಾಳುನು ಮಿದಕ್ಕಣೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಮಿಯದು ಮಿ ಕುರಿಮತಿಫಾವ ಹಂಗುರಾಮ ದಿಗುದಾಗೆ ಗೊಸ್ಸಿಕಮುಗ ವಾಣ ನೋತ ಮಿಹಾರು ಫೋಕಸ್ಟ್ ಕುರವೆ ಗೊತುಂ ವಿಸ್ ಮಿ ಹಂಗುರಾಮ ಇತುರ ದಿಗುದಾಗೆ ದಾಣಕಮ ಬೇರುಗೆ ಹಬರ್ತಕಂ ಬುಣಮುಂ ಎದನಿ ಎಂ ವೆಜ್ಜಕಮುಗ ವಾಣ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ದಿವೆ ರೈತುಂಗೆ ಕಾಬೋತಕೆ ದಿಗೆ ರಕ್ಕಾದೆರ್ಕಂ ಉರಿ ಕಿಹಾ ಮಿಂಬರೆಗ್ಗತೋ ದಿವೆ ರೈತುಣ್ಣ ಬೇಣುಂವ ಅಸಾಸಿ ದೆಂಗುರಿ ಖಿದುಮತ್ತಂ ಹುರಿ ಕೊಂ ಮಿಂಬರೆಗ್ಗತೋ ಅಳಮೆಂಡಂಗೆ ಬಾ ಸಾಫ್ವಾನ್ ಜೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಏಗೆ ಇತುರುಂ ಹಮ ಮಸಹ ಕುರ ಮಸಕ್ಕೆತ್ತರಿನ ಇನ್ಕಮ್ ಸಪೋರ್ಟ್ ಎಲೆವೆನ್ಸ್ ದಿನುಮ ಸರ್ಕಾರಂ ತಯ್ಯಾರ್ ವಾಂಜೆ ಅದು ಎರಡು ಹಮ ಮಿಫುರ್ಸತುಗ ಡೊಲರು ಮಾರು ಕುರ ದಿವೆ ರೈತುಂ ಅತುಕುರಿ ಡೊಲರು ಕೊಳು ಮಾರು ನೊಕೊಂ ಹಿಫೆಟ್ಟು ಮರ ಅದು ದೆಂಗ್ ಕುರಿಮತಿ ವೆದಾಣ ಗೆಲ್ಲುಮಕ ತಯ್ಯಾರುಮೆ ಗೊತ್ತುಂ ಕಾಬೋದಗದಿ ರಕ್ಕಾದೆರ್ಗೋ ಗೇಗೆ ಕಾಬೋದಗದಿ ವದ್ದ ಮೀ ನಿಕಮೆದಿಕಮ ನುವತ ಕುರಿಯಂಗ ತನಕ ದಿಮಾ ವೆದಾಣೆ ಉಂದಗುದಕು ಸದಾ ಮೊಟ್ಟಕ ರೈತುಂ ಎಬ ಹೇಲಂತೆರಿ ಕೊರಂಜಿ ರೈತುನ ಎಬ ಎಂಗೆಂಜಿ ನುವತ ಸರ್ಕಾರುಗ ಮಿಕಂಕಮ ಸಮಾಲ್ಕನ್ ದಿನುಮೆ ಗೊತ್ತುಂ ಕುರಣಿಕೊಂ ಕಮೆಕ್ಕ ರೈತುನ ಎಬ ಅಂಗಜ್ಜೆ ಇಸ್ತೆ ರೈಸ್ ಏರ್ಪೋರ್ಟ್ ಫ್ಲೈಟ್ ತ ನುಜಸ್ಸುನಿಮ ಎತಂ $1 ಮಿಲಿಯನ್ ಗೆ ಗೆಲ್ಲುಂ ಕೊಮ್ಮೆ ದುವಕು ಅಮುನ್ ದಣಿ ಏ ನಮವೆಸ್ ಸರ್ಕಾರುಗ ವೆನಿಟಿ ಪ್ರಾಜೆಕ್ಟ್ ತ ಹುಟ್ಟಾದು ಮೆಂಡತಿ ಕುರಿಯದ್ದನೆ ಮೀ ಎವ್ವರೆ ಹಸ್ಸಾಸ್ ಮಗುತೆ ದಿವರಾಜ್ಯ ಕುರಿಮತಿ ಮೀಗೆ ಕುರಿಂ ವೆಸ್ ಇಕ್ತಿಸೋದಿ ಕಾರಿಸಾತ ದುನಿಯಾಗೆ ಫೈನಾನ್ಷಿಯಲ್ ಕ್ರೈಸಿಸ್ ದಿಮಾದ ಅಕ್ಕ ದಿಯುಮಕಿ ಸೆಕರಿಗಂ ವಾಕಂ ಎಹಾದತುಗ ದಿವರಾಜ್ಯಗೆ ಏರುಗ ಸರ್ಕಾರ ತಕು ಅಳಾಹುರಿ ಫಿಯೋಳುತ මිහාර මිසරුකාරම් විස් අලන් තයියාරුමකි අදි රෙඩියුමකි මියදුගේ මිහාදත බදා ෆයිස්තරයිස් වර මුහිමුකමේ එහෙම් වීම එකංකම රියා කොරවවා එකංකම ලෆයා මශ්වරා දෙවේන වරුගේ සෆීරු මිගවම්තක අයන් කුරුමකි
මුහිම කම කමුගා දෙකෙන් දෙවි ෆුර්ස්ත වරබඩ ශුක්‍රියා शुक्रिया इज्जतेरी मेंबर मिहा हिसाबों मी रिपोर्ट के बॉस ने मुनी मेरे को वोट गड़ी का मी रिपोर्ट ऑफ वोट उन्नर वाक दन्नवां अशुपन तीने रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य खंडाला नॉन रेसिडेंट सफीर हम जिसमें मटका रईस जमहूरिया फनवाफा मसदा खारजी गुणतो कमेटी दिराजा को निमिगत की रिपोर्ट मी रिपोर्ट मजदिया शलुबाद पानी खारजी गुणतो कमेटी के मुगल मतियों दायरा इज्जतेरी मेंबर हसन ज़रीफ शुक्रिया रईस रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य कंडाला नाना सफीर का हम जिसमें टका रईस जुमहूरिया फनवा मसा दिरासा को निमिगत रिपोर्ट अलमिस्ट मेंबर होशला दाना मिमसा दिरासा कुरमा टका कमेटी फनोमा अलुनमनि मिमसा दिरासा कुरमा तीन कमेटी बावाफा एगो गाउन मिमसा दिरासा कुरमा बे फुर्तम कमेटी गा मिमसा दिरासा कुरमा सुंगडे गुत वनि 18 फेब्रुवरी 2026 कंडाला आदि ए कमेटी गा अलुन में मिमसा दिरासा कुरमा टका कानूनी गोतुं अलुन में कुरिंजे मसकता इजुराता फुरम कुमट्टका होदंजे मालूमत का आदि विमर्शा कुरिया गेंदाना गोय अलगुण मनी तावल को तरतीब को अलगुण कमिटी कितने पास को अवधि में धन्यवाद विमर्शा दिरासा कुरमंदे उन फाहा को देवन बेकांतत 17 फरवरी इतिहास 26 के बे में कमिटी का बद्दो में रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य कांडाला नॉन रेसिडेंट सफीर का हम जिसमें टका रईस जमहूरिया नफुल फना फरा कमगावा मीम कोतम्मा का अल्फादिल मोहम्मद हुसैन शरीफा की मिहारस एक्वेरी अरब इमारत दिव्यराज्य कंडाला सफ़ीर कमा वाती व अफरात के दिव्यराज्य फरिन साफ्स के कानून के फनवन मादा बयां कुरा सफ़ीर गोत आयन कुरा मीह के फरिन वांजे सरोत फरिन फरात कमशा दिव्य दौलत तमसील को ए वजीफ़ा के वाजिब तक मसूलियत अदा करे फेम्बर के तौलीमा तजुर्बा या गाबिल कंहुरी फरातों कमिटियां बनी साबित कर कोई में देने में ऑलरेडी एग्जिस्टिंग सफ़ीर गोत हुरी बेफल अलगुण में एहं गो में ना सफ़ीर का अयन कुराती व अलगुण में कुरी मसमनी कमिटी में मसला मी मिया बेफला बेहे को तुम अलगुण पदंजे कानूनी हुरिया इजरात फरियम को निम्मा मसा कमिटी दिरासा कुना फो मी में कोतम्मा का अल्फाज मोहम्मद हुसैन शरीफा की रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य कनाडा नॉन सफ़ीर का अयन कोरमा एकशी का फरात कम कमिटी फहा को रही तो मस्जिद गवाह दोगे जुस्त 22 मादा राग नंबर के दशम रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य कनाडा नॉन सफ़ीर को में कोतम्मा का अल्फाज मोहम्मद हुसैन शरीफ अयन कोरमा रही तो मस्जिद रोहन दिन में पेंडकम 17 फरवरी 2026 हो गए बे कमिटी का बाद में कमिटी का हाजिर वोट बैर इत्तिफाक वानी फास को रिफा में उत्तमा के स्वेदन ने मस्सा कमिटी फास को निम्न तो मचरिया कोरबा एमस्सा कमिटी मस्जिद फिनवरा गन्वा गुत्तग मतिन निम्मा दोवंगे दी रही तो मस्जिद हो गए सतेग सर्वस्वना मादा बाबा हवा दी अदे मादा मी मुधरम मी रिपोर्ट मी जिते मचल हुसैली में शुक्रिया तरईस शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट ऑफ बस में कंडली फोन जुमला 30 मिनट ए मस्जिद होगा तमसील कुरा को में सियासी पार्टी हों ए इज्जत मेंबर ऑफ फर्स्ट मिनट आदि सियासी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा ए इज्जत मेंबर ऑफ फर्स्ट मिनट वाकुल देखो इधर वडा नो इज्जत मेंबर ऑफ फर्स्ट हुआ बार दायरा इज्जत मेंबर इब्राहिम सुजा शुक्रिया रईस रिपब्लिक ऑफ आर्मीनिया दिव्यराज्य कनाडा नॉन रेसिडेंट सफ़ीर हम जिसमें टका रईस जुमहूरिया फनवा मसल आरजी गुणतका बेहे कमिटी दिरासा को निम्मी रिपोर्ट अंगल तायद कुरा वाहक दन्नों इस रईस नॉन रेसिडेंट सफ़ीर का एक्वेरी अरबी इमारातु के सफ़ीर का हुन्ने अलुन में के एक्वेरी मीम कोतम्मा के मोहम्मद हुसैन शरीफ मुंदु एम्मेंगे नमुना मुंदु हम जेगे दियुमकी अलुन वरफा कुरा कमे इस रईस मीगन देह कोद्दनी हरदु कुड कुरुम मी सरकारों इसकंदे मिंबर मीगे कुरिंग वाहक फुल दिक्केवी एमडीपी के मेंबरों विदालों हरदु कुड कुरा वाहक दक्कायरुगा मी तंतन मी हुल्लउन्ने मी निजाम हिंगा गोब्बिस नेगेनी इस तरह मिहर अलुन मियति एक मिसाल देंगे एक्वेरी अरब इमारात को हुन्ने मैक्कदा को हुन्ने सफ़ीर को हरदु कुड कुरुमट्टका इतरु सफ़ीर को अय्यन नुको आर्मीनिया एमणिक फान मी बदाटा गोता में हमें जिगे मिलन मी हरदु कुड कुरुमगे सियासत में इस तरह से एम वीमा मा दुरुत गाँव तो होगा एम्बसी तंग हदागे दंतन हरदु कुरु नत्तादा दिवे राज्य के बी फॉरेन सर्विस मिहारो ए कानून के दर हुंगमु मिदनी वरन हरदु कुड देखोलु जे है सियासत के तेरेंकं अलु हम फाह कोल्दम बेनो इस रईस
අලුන් දන්නවාලෙන් බේනු දෙම්මේ අලුන් මේගේ කුරින් වාහකවල කුරිගේ රිපෝර්ට් වාහකවල දක්වා MDPන් ෆාහ කරෙවි ගවුම් හංගුරාමෙක්ගේ තුම්ෆෙන් මතීග මි මුලි දුනියේ නොත හංගුරාමේ ෆෙටිගෙන් දාරු ඒගේ තුම්ෆෙන් මතීග දිවෙහි රාජ්‍ය ඔන්නේරුග mi gawmu alunmen wanjehe tayyarita mi sarukarum wani vefa adi wamunge danis isarais miga dannawalen beenuwa wahakeki alugonumenge gawma iktisoda komme lolumen anna waguteggais mi gawmu onnani tayyari halatu wakin hasakolun dannawalen beenu alugonummen verikamuga verikan kuri dedawruge tereges mihen dimawa komme kamaka tayyaru fonnaniehen namais alunmenna fenigen de covid ge halatuga දුනියේගේ හුරිහා ගෞමුතකුන් මේ දවදත 4 බිලියනෙන් හා රුපියාගේ හිලේ එහි ලිබිගෙන් දියේරු රයිතක වී මොලෙන්නේ මාස්කු ගඬුයිස් අලුන්න රයිතුන් ජහුනි ගන්න MDP ගේ වෙරිකමුග ඉස්තරයිස් එහෙනමයිස් දුනියේගේ හඟුරාමෙන් හිඟාගෙන් ඒ නගන් ජෙහෙ මෙෂස්ත නගමුම් මිද හාදතුග අලුගොණු මෙන්න ෆෙනිගෙන් මිදනි জিম্মাදාරු ඉදිකොළු පාටියෙන් රයිතුන්ගේ හිත බිරුවරිකම් වෙද්දුමට්ටක මසෙක කුරමුන්දා මන්සර් ඉතරයිස් මේ වරද දෙරකම අබදුයිස් දිවෙහි රාජ්‍යයේ ටුවරිසම ගෙල්ලුන්දේ කන්තත්ත කුරුමා ටුවරිසම් බොයිකොට් කුරුමා ගොළුමා රාජ්‍ය ෆතුරුවරි නාමුමක් ගෝමා මිෆද කංගමකි මේ එබේෆුලුගේ කෂීග හරුලා ෆෝරි කංක මියදු මි දිමාවෙන් දුනියේ මි දිමාවෙන් උලේ කංගමගෙස් දිවෙහි රාජ්‍යයේ हालत वर गातुं अळुन मेंगे वकिंग हास एकम हास कमिटीये इजित रईस जुमहूरिया नंगवाගෙන් එකම ගුළුන්හුරි වසීරුන් ලබ්වාගෙන් දෙනගන්නමුන් අදි අලු ඒගේ සබබුන් මේ හඟුරාමගේ සබබුන් ගවම කුරිමති වෙදානේ ගොංජහුන් තකකි කොබෑ තෝ බද දෙනගනේ ඒ ගොංජහුන් තකුන් අරයාගතුමන්ටක එමනික්ෆාන් හාස අහමියතකම දෙබ්වාගේ මසික කුරමුන් දාරු රයිතුන්ගේ හිත බිරුවරිකම් වෙද්දුන්නුන් කමෙන් MDPන් කුරාතනෙන් අලුන් මෙන්නක නුෆෙනේ ඒ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಕಮಾಕೀಗ ರೈತುನ್ನ ಗೆಲ್ಲುಂ ಕುಡವಾಣೆ ಗೊತಕ್ಕಂಗ ತರತೀಬು ಕುರಂ ಉಳೇತಿ ಹಿಂಗಮನು ಜಹುಂ ಕಮ ವಿಸ್ ವೆದಾನೆ ಇಸ್ತರೈಸ್ ಮೀ ವರ ಜಿಮ್ಮಾದಾರು ಕಂ ಕುಡ ಕಮೆ ಅಳವನು ವರಬ್ಬಡ ಮಿ ರಿಪೋರ್ಟ್ ತಾಯ್ದು ಕುರಂ ಮುಂದುವಕಿ ಅಸೋ ಮೊಹಮ್ಮದ್ ಹುಸೇನ್ ಶರೀಫ್ ಮುಂದುವಕಿ ಮಿ ಕಮಗ ವರ ಗಾಬಿಲ್ ಬೇಫುಳೆ ಅದಿ ಎ ಮಿ ಎಮನಿಕ್ ಫಾನ್ಗೆ ಮಿ ಫಾರಿನ್ ಸರ್ವಿಸ್ ಗೆ ಮಿ ಹಯಾತುಗ ಎಮನಿಕ್ ಫಾನ್ಗೆ ವರ ತಜ್ರಿಬಾಯ ಇಲ್ಮು ಲಿಬೇಡಾಂಗ್ ಹುನ್ನೆ ಬೇಫುಳೆ ಕಮಗ ವಾತಿ ಅರ್ಮೇನಿಯಾ ಗೆ ಫರಾತುಂ ವಿಸ್ ಅರ್ಮೇನಿಯಾಯ ದಿವಹಿ ರಾಜ್ಯ ಗುಳುಂ ඉරාත් ෆුල් කොරියා කොරෙන් තනුග බදහිවෙගෙන් දානේ කමං අලුන් මෙන් උම්මීදු කරන් අලුන් මෙන් හැම එමනික් ෆාන කාමියාබන් එදම මි රිපෝර්ට් තායිද කුරාවා හදන්නවා ශුක්‍රියා शुक्रिया इज्जत नंबर देंगे और फुर्सत में और नहीं हिता तो देखो दायरा इज्जत नंबर बयान नाजिला शुक्रिया इज्जत रईस बैन अगवामी अंगें कंबलोंगे दुओगे तहनिया दिवहि राज्य के एम लुबते अंगें कंबलोना आरिस कुरंग इज्जत रईस सफीरुं ಅಯ್ಯಂಕುರುಮಗೆ ವಾಹಕ ಆಗುಮೆಂದ ಕಾಯರು ಹರದು ಕುಡಕುರ ವಾಹಕಯ ಹರದುಗೆ ವಾಹಕಯ ಎಕೀಗ ದೆಮ್ಮಿ ಅಡುವೆನಿ ರಾಜ್ಯಗೊನ್ನ ಎಮ್ಮೆ ಬೊಡು ಇಂತಿಹಾಬ್ತ ಎದ್ದು ಹೆಗ್ಗ ಭಾವಂ ಹರದು ಕುಡಕುರ ವಾಹಕ ಪೊರಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಮಿ ಸರ್ಕಾರು ಅವಮುಗೆ ಕುರಿಗ ಬಜೆಟಕಿ ಮಹೆಗ್ಗೆ ಮಚ್ಚ 23 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಮಿಹಾರು ಮಿ ಸರ್ಕಾರ ಅವಮ ಫಹು ಮಿಹಾರು ಪೊರಿ ಮಿನಿಸ್ಟ್ರಿಗೆ ಮಹೆಗ್ಗೆ ಮಚ್ಚ ಬಜೆಟಕಿ ಫನ್ಸಾಸ್ 4 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಬೇರು ಗೌಮ್ ತಕ ಕುರಾ ಹರದು ಇಜತೆ ರೈಸ್ ಹಾಸಕೋ ಎಂಬಸಿ ತಕ ಕುರಾ ಹರದು ಕೊಂಕಮೆತ್ತೋ ಕುರವೆನಿ ಎಂಬಸಿ ತಕುಂ ಕುರಾ ಮಸಕ್ಕತುಗೆ ನತೀಜಾಕಿ ಕೊಬಾತೋ ದಿವೆಹಿ ರೈಯತುನ್ನ ಸಾಫ್ ಕೊಂ ಎಂಗೆಂಗೆ ಬಜೆ ಇಜತೆ ರೈಸ್ ಎಂಬಸಿ ತಕುಂ ಕುರವೆ ಮಸಕ್ಕತುಂ ಗೌಮ ರೈಯತಕ ವನಿ ಕೊಂ ಫಾಯ್ದಾ ಎತ್ತೋ ಸಾಫ್ ಕೊ ನುದೆವೆ ಮಿ ಬೇಫುಳುನ್ನಕ ಏ ಕೀಗ ಬೊಡುತನುಂ ಹರದು ಕುಡಕುರುಮ ದೇಂತಿಯಾಬ್ ಎದ್ದು ಹೆಗ್ಗ ಬಾವಂ 50 ಮಿಲಿಯನ್ ಹರದು ಕುಡಕುರ ವಾಹಕ ಮಿ ದಕ್ಕ ಅಳುಗರು ಮಿ ದಕ್ಕ ವಾಹಕೆ ಕಿ ಎಂಬಸಿ ತಕ ಮಿಹಾರು ಆಹಾರೆಗ್ಗೆ ಮಚ್ಚ ಹಸ್ತೇಕ 40 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಎಬ ಹರದು ಕುರವೆ ಹಸ್ತೇಕ 40 ಮಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಪಸ್ಸಹರ ಬಹಾಲಿಮ 3.8 ಬಿಲಿಯನ್ ರುಫಿಯಾ ಹರದು ಎಬ ಕುರವೆ ತಿಂಗ್ ಹಾಸ್ 8 ಮಿಲಿಯನ್ ಎಂಗ ರುಫಿಯಾ ಎಬ ಹರದು ಕುರವೆ ಹರದೆ ಕಿಯಾಗೆನ್ ದಕ್ಕ ವಾಹಕ ದೆಕೊಳು ನುಜೆಹೆ ಇಂತಿಯಾ ಬೆಕ್ಕೊಲ್ಲಾಕ ಎಬ್ಬಹೆ ನುವಾಣೆ ದಿವೆಹಿ ರಯತುಂ ಎಬ್ಬಹೆ ನುವಾಣೆ ಹರದು ಕುಡಕುರಾಕ ಇಂತಿಯಾ ಬೆಕ್ಕೊಲ್ಲಾಕ ರಯತುಂ ಎಬ್ಬಹೆ ನುವಾಣೆ ನತೀಜಾ ಬೊಡುಕೊ ಫೆನ್ನಾಣೆ ಲದುಗಣ್ಣವರ ಫೆನ್ನಾಣೆ ನತೀಜಾ ಇಜತೆ ರೈಸ್ ಕೀ ಕುರಂತೋ ಹರದು ಕುಡಕುರಂಗ್ ಇಂತಿಯಾ ಬೆದ್ದು ಹಾಕು ಬಾಬನ್ ಮೀ
miedu mijaha sakarata kizetere kitam me dabbaru lies roda mehves alogonu men neture baraka wakilahake nudekkene rode tibegen dekkes alogonu men dakkanam barawaka intiabu ekkon nudevene nukurevene rayetune vote nudene harde kude nukurevene izeterais hastega 1.5 million embassy taka hardu kurang evlani saraytuna saafuange baje intiabu ekkurani hardu kuda kurakare nu izeterais faisa jama kurevene amille account taka kiinetto faisa jama kurevene engenge baje izeterais kaku faisa to jama kuri kaka kiin vegento faisa libuni kontana konto libuni hama ila libunu me kurige libunu to elare ewa ko se baje izeterais saaf ko engenge izeterais mi sarukara ekega gaw muda hisab izeterais मी रायतुन दिवे रायतुन बलेगन नाने सरकार नुंकं मी इंतजाम तक बोर्ड को फेन नाने शुक्रिया जते रहे शुक्रिया इज्जत मेंबर मिहा हिसाबों मी रिपोर्ट के बहुत निमुनी मेद के वोट गडी का मी रिपोर्ट वोट के उन्नन वाक धन्यवाद अशे पेंट हतरे गांव नंबर दे युद्ध दिया सरे वजीफा बे गांव न इस्लाह के नाम की बिल गांव में तरक्किया तरक्किया कमेटी जिलासा को निमी को रिपोर्ट मी रिपोर्ट मस्जिद शलबा देवानी गांव में तरक्किया तरक्किया कमेटी के मुकर्र बार दायरा की इज्जत मेंबर इब्राहिम सुजा शुक्रिया इज्जत रईस गांव नंबर देंग ऑब्लिक दिहाल सरे वजीफा बे गांव स्टाव गणों के बिल कमी तरक्किया तरक्का कमेटी दिरासा को निम्मी को तो रिपोर्ट गांव नंबर देंग ऑब्लिक दिहाल सरे वजीफा बे गांव न वन स्टाव गणों के बिल की गांव नंबर देंग ऑब्लिक दिहास अशे वजीफा बे गांव का बयान कोरा वजीफा दे फराता वजीफा अदा कोरा फरात दिमित वेवे वजीफा के एब्बसुम बातिल कुर्म के उसूल तक हरदना को विदेशी मुज़फ़ुं गणों मट्टका कानून को दशुन दक्कन जे कोटा फी मुराजा को कोटा फी देकुमु बाय फरातंग इस्तिस्ना कुरुम के उसूल बयां कुरुमशा एनुम वेस वजीफा दे फराता वजीफा अदा कुरा फरातु के हग्गु ता कशवर को ए हग्गु ता दिब्बादे मेरुमु गानुन तंफीज कुरुमुगा दिमावा दैतंग हल्लु कुरुमट्टका ए गानुन गेन्नेंजे इस्ताहु तक गेनो मट्टका सरकार फरातु हुशालुवा कमिटी फास्को फावा बिले सेराइस मिबिल दिरासा कुरुम मसके कमिटी कुरे गेंदेउंगा बिला गुळे गोतुं हियाल ಹುಷೇಳ್ಮಗೆ ಫುರ್ಸತ್ ಆಮುನ್ನ ಹುಳುವಾದ ಬಿಲಾ ಗುಳೆ ಗೊತ್ತು ಹಿಯಾಲ್ ಹೋದುಮ ಕಮಾ ಗುಳೆ ಇದಾರಾ ತಕ ಲಿಯುಮು ದನ್ನವ ಅದಿ ಎಫರಾತಕು ಫೊಣವಾಫವ ಹಿಯಾಲ್ ತಕ ಕಮಿಟಿ ಇಜ್ಜತೆನ ಮೆಂಬರ್ ಹುಷೇಳ್ ಇಸ್ತಾಹರ್ ರಿಯಾಕೊ ಬಿಲ ಗೆಣ್ಣೆಂಜೆ ಕಮ ಫೆನ್ನ ಬೈನ್ ಇಸ್ತಾಹ ತ ಕಮಿಟಿ ಗೆನಿಸ್ ಮುಳಿ ಬಿಲ್ ಎಕ್ಕೊ ಫಾಸ್ಕೊ ಫವಾನ್ ಎಗೊತು ಕಮಿಟಿ ಫಾಸ್ಕೊ ಫವಾ ಗಾನ್ ನಂಬರ್ ದೇಂಗ್ ಒಬ್ಲಿಕ್ ದೇಹ ಸರೆ ವಜೀಫಾ ಬೆ ಗಾನುನ ಇಸ್ತಾಹ ಗಣೋಗು ಬಿಲ್ तेज मीज़दर मजलिहा फनेवडन गोते निम्मु मट्टका अळुनु मीज़दर मजलिहा मेरी रिपोर्ट उशाला शुक्रिया इस तरह से शुक्रिया इज्जत मेंबर मी रिपोर्ट बसकुरम कंडेल फोनी जुमदे एगडीरो ए पीएनसी 3 नोमिनेट एमडीपी अमिनेट एमडीए 3 मिनट एमएनपी जमहूरी पार्टी 3 मिनट एमएनपी 3 मिनट वाकी पार्टी का निस्बे वडा अनुगणवा को इज्जत मेंबर का 2 मिनट वाक प्रदेकम इदि वडा अन्नो इज्जत मेंबर न फुर्सत होलवाल केंदू दायरा की इज्जत मेंबर मौरूफ जाकिर शुक्रिया इस रईस वजीफा बे गाणु न हुशाळु इस्लाह तक बलायार गाणु में कमिटी मी बाहुस के मरहलागस मी वाह का देकिंग मीगे कंबडोन तक होरी माद्दा की मी ओवर टाइम पब्लिक हॉलिडे गा मसह कोरा मुवज्जफुंगे ओवर टाइम गा मसके कुरीमा ए लिबे फासा कुरी का गाणु गो मिंबर बुरे मादुन लिबे को तंग इस्लाह हुशाळु फोती नसरनो कबूल करनी कमिटी मरहला गया रियाक को फवा बदलता गेनेस हुरी कमा एनमेस मीगा हासगोते ग फाहा को फे गेंग इस्लाह की बिदे मी लदरिमैंग नोता मम्मैंग दरिंग ना बुद्धिनु मट्टका बैगडीरो गे देफहारो दुआलकु देफहारे गे मतिन देवे गोता ओबे गाणु बदले गेनेस आदि एगा होती बैगडीरो गे දෙෆුරුසතු දිනුමට්ටකා එනම සාරුණ්ඩවන්න ගබූල් කරව ගොතුක බෑගඩේරකි හකිගතුක කුරු මුද්දත කුරු වගුත් කොಳೆ එයදතු බදල් කුරුමකි රංගලොක්කම බෑගඩ මාලයගෙමි තොජ්ජේෆමිය හාලතුක අදි මී ට්‍රෆිකා මිකංකම බදායරුග බෑගඩේරුන් ගොස්ස ආලුන් අඹර ඔෆියන් ආදෝමකි එයි එම්මේ රංගලොකොත නුන්කමන් ෆා කොල්ලන් අද හැම එම්මේ ඉස්සරයිස් වජීෆා බෙහගානෝ දෙම්මි ගෙන ෆොර ඉස්ලාවතකි මිහාරු මියදු දිවරාජ්‍ය මිදිමාෆව ಹಾತಕ ಬದಾರುಗ ವಿದೇಶಿ ಗಣಕಾವಿಸಿ ತುರ್ಕುರುಮಟ್ಟಕ ಕೋಟಾತಕ ಲುಯಿತಕ ಗೆಡ್ಡಣಿ ಎನ್ನಮಸೇಗ ನತೀಜಾಕ ವೆಗೆಂದಾಣಿ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯ ಬೇಣುಂ ಬಯಕ ಬೆಹಿತ ಹಿತುಹೋರಿ ವರಕ ಕೋಟಾ ತ ದಿನುಮುಗ ಫುರ್ಸತ್ ಲಿಬಿಗೆನ್ ದಾಣಿ ರೈಸು ಜಮಹೂರಿಯ ಬೇಣುಂ ಫರಾತಾಕ
මිහාරු සාගමෙන් මවලුමත් ලිබෙනි එතන් හාස් විදේශීන කෝට එබ ඉතුරුව මුන්දාකම රාජ්‍යන් එතරවා මින්වරු දුවහන් ඉතුරුව මුන්දාකම අධි දිවරාජ්‍යක වසීෆා දිවහින්න හුරි ගින වසීෆාක පුරුසවත දිවහින්න ගෙල්ල මුන්දාක ආසක ප්‍රයිවට් සෙක්ටාක දිවහින්න හුරි වසීෆාතන් ඉස්තරයිස එක්කො ගෙල්ල මුන්දනි අවුනුමෙන් හරදු කුඩකුරම් වාහක දක්කෑරු රොදරෙන් නුලිබේ මිවාහක දක්කෑරු ටූරිසම් ඉන්ඩස්ට්‍රී කහල ඉන්ඩස්ට්‍රී තහුක තිබී වසීෆාතන් එක්කො බේරුමිහුන් ගැම්මච්ච මිදනි අදී ಡೊಲರುಗೆ ಬೋಡು ಬಯ ಬೇರು ಮೀಹು ಮುಸಾರ ಗೊತ್ತುಗ ಹಮ ರಾಜ್ಯ ಬೇರು ಕುರ್ಮುಗ ಫುರ್ಸತು ರಾಜ್ಯ ಬೇರು ಕುರ್ಮುಗ ಫುರ್ಸತು ಬೊಡುಗೆ ದಾಣೆ ಎನವಸ್ ಎವ್ವೆಸ್ ಅಹಮಿಯತು ಕಮೆ ಮಿದಾಯರಾತಕ ಸರ್ಕಾರ ನುದೆವ್ವಾ ಕಮೆ ಮಿಫುರ್ಸತುಗ ಅನುಫಾ ಕೊಲ್ಲ ಕಮೆ ಸ್ಟೆರೈಸ್ ಮಿಹೆಂಗುರಿ ಕಂಗಮ ಮಿ ರಿಯಾ ಕುರ್ಮಕಿ ಮಿಫದ ಇಸ್ಲಾವತಂ ಉಶಾಳಾಗೆ ಬದಲ್ತ ಗೆಣ್ಣೆಯರುಗ ಮುಹಿಮು ಕಮೆ ಕಮ್ಗ ಅದಕ್ಕೆ ವಾಕ್ತನ ದೇಫುಸ್ತೋರ್ ಬರ್ ಶುಕ್ರಿಯ ಶುಕ್ರಿಯ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ದೇಂಗಾಣ ಫುರ್ಸತ್ ಮೇರೋನಿ ಇಂಗುರಾಜ್ ದಾರ ಇಜ್ಜತ್ ನಂಬರ್ ಇಬ್ಯಾನ್ ಫದ शुक्रिया इज़्ज़त रईस आदे बिहार और में मी मजली होगा पाक दक्कम मिदनी काउन नंबर देंग ऑब्लिक देहा सशे वजीफा बेह कानूना नेफावा इस्लाह तक कमेटी मरहला का मी कमेटी रिपोर्ट आदे मी कमेटी के मशक्कत तक मी हिंगा दिया गोई मी कमेटी के मुगादिर वाला तफसील को विदालो दे बाफी मी बाय इस्लाह तक एको मिहार मी अल में मी वजीफा बेह कानून गेनम इस्लाह तक कमेटी मरहला फास कोफा मी वाणी इज्जत रईस खुरीगा मी कानून वगतु मी मायका ए तारीफुल ए गाता दिवमा मी उन्ननी एंग हार दुवस मिहार दे हार दुवस फंदे तो मैं दुआ 30 मिनट देफार 30 मिनट दिबे गया ए ओटीगे वाहक विसे देन्नेवि रंगල කන්නෝ කුරියවුර රංගල මිහාරු එකම් වෙස්වාණි හමජෙහි එම මේ හුරිහා කම වෙස් මිහිරි කුරියවුර රංගල හුරිහා කම ෆුරි හමයි එම මේ බරකායතරි රම්ලෝම හෙග්ගා අලුගණු මේ ખાસගො රයතු මජලියෝග මෙම්බරුන්නකි නමූනා දක්කන් ජෙහි බයි මිතාගා වර්ගින ඉජ්ජතරි මෙම්බරුන් වාහක ෆුල් දක්කවාරුගා තෙදු බහම් වාහක දෙක්කම කියවුන් කබූල් කුරා ගොතක වරම් මොහිම්මු කම මේ मजलियोगे जलसात रमलो महु नुबे वाहक बै MDP के मेंबर देक्कीरुगा जलसात गिने नुबाबा कम वैसे नसीबे के आउन हितंगरा ए MDP मी अदु हाजिर वेवुनि तीन मेंबर उन्न एम गिने बाबा न मारुन कबूल कुरे को तो आउन मजलिस सिंगन MDP नुदा एनो तो राइस एम देंग आउन में दन्नवाले में जेहनी मितागा एकी गांव तक नॉन रेसिडेंट सफीरुं अयन कुरुमा बेहे गोतुं एकमा बेहे गोतुं स्वरगिन वाहक त दक्का बेरु गांव तक उन्न गुळुमा मि हुरिहा कमे हमजसन जेहनी इजते रईस अलगोन में मी देहा सशगे मि फेहि कानून असासीगे फुरतम बाबु बलालायरुगा मीगे तेरें अलगोन मेन्न वार मशहूर वेगन दिया वाहक मी दिवेहि राज्यगे कानून बाय विक्कालि वाहक इजते रईस मी कानून असासीगा वर साफ बाहुं एब बुने दिवेहि राज्यगे सरहद्दकी कानूनी गोतु दमालेफाबा दिवेहि राज्यगे आकिपेदजिक बेसलैंड तहोगे तेरेगाय बिमा जव्वा कंडा कंडु अडी गवा बिमा मिहंगास मी हुरिहा एच्चेहि मीं एव्वे सेच्चका कुळवेणी मीगे कुरिं गोतुगा नवारवण मजिलिहि गोतुगु मी कानून मोना गोतुं मी मजिलिहुगे තිම්බාකුල දෙබයි මෙම්බරුන් මිතනු ෆාස්කොග්ගේ නූ ගොතක දිවෙහි රාජ්‍යයේ කණුන් එව්වෙස් නුවත ජබ්වුම් වියස් බිමුම් වියස් මින් එව්වෙස් එච්චේ ඉංචි එව්වෙස් දූන කොල්ලවෙන් ඉස්සෙත්තේ රයිස් මිබේෆුන්න කී මි රයියතු මජලිහු එව්වෙස් ෆාස් කුරුමකා නුලා දිවෙහි රාජ්‍යයේ බිමුම් බොඩු සිංගා බයි වික්කාලහති වයිකේ එකොළ දියයි තුනි සිටි උරයි රයිස් මිකොළන් අයි ගෝණි තකේ ඔඩති ගෝණීගේ එච්චේ හිෆාගෙන මිවරු කමෙ කොල්ලි මිහාවරුගේ තුනි සිටියුරේ කල්ලි කුඩ ලියුම් කොලකුන් දිවෙහි රාජ්‍යයේ කණුම් බොඩු සිංගා සරහද්දෙක් ඒ සීදා හම මේ උමුරු දුවහුගේ ජලු හුකුමෙන් අන්නවරු කංකම් මෙහෙරි හිංගා උමුරු දුවහුගේ ජලු හුකුම ගද්දාරු මි ගවමක් ගද්දාරමු දීති කොත ගද්දාර මිදන්නවනි මේ මජලියුගේ තිම් ඒරුගොති අලගොඩම මේ මජලියු මිහාර ෆාස්කෝ හමියොති ඒරු ගොන්නාට තිම්බාකුල දෙබයි මෙම්බරු වාහකේකි හිමෙන එකොත ෆාස්කෝගෙන් නුනි මින්ක බෙන්න කුරෙබේන මිහාර මියොති හතරු බායකුල තිම්බෙන් හරුතනකො වරුගත කොෆෙජෙතරයිස් එම මිවරුගේ කංකං කොෆති බෑකු මිතා වාහක දක්කාති අවුනහම හයරම් දැන් විදේශීන්ගේ වාහකේ ජෙතරයිස් විදේශීන්ගේ කෝටා ෆියා මේ වාහක දක්කාරුගා මිරාජ්‍යයේ අලගොන්ම ගිසෙතරයිස් ජුමුරියා මිසරුකාර හාවයාලි රුක කිහින විදේශීන් උළුණු ගවමෙම්මි
අලුගොඩු මෙන්න විදේසින් ගායක තෙලේවරු මගපති නුහිගුණු ගවමෙකෙමි. මිහාර නූලේන ගවායිදා ඛිලාෆන් උලේ විදේසින්නේ. මිබේෆුන්නේ කෝටා තකාචේ වික්කාලි. බල මිසරුකාරුන් ආයසේ විදේසින් කංකං හමවගන් අලුවාෆමියොති. පස්සහරු දුවස් වන්දේ මොළ වාහක දෙකි නුන්තෝ අබ්බස්. මොළ වාහක දෙකි. ඉංගිජ්ජ. එම රම්දෝම අලුගොඩු ස්මිතා වාහක දක්ක රම්දෝම ස්වි නුතෙදුවම්බගේ මිනි එහෙනම් වෙස්මි දක්කමුන්දා වාහකතවගේ සාබු. අගේ එකතුක වාහක දක්කමිජෝ. විදේසින්ගේ කංකං මිහාර හුන්නානි මිගවමුක හම එකන් එලිෆා. ඉසෙතේ රයිස්මි තරගීවමුන් අන්න ගවමෙ. තරගීවමුන් අන්න ගවමෙක්ග එවන්න උසූල්තක හමතහුගේ මතින් හගීගතුග මසක්කතුගේ බාජාරුග බේනුවා මසක්කෙතෙදේ නුලිබිගමි උලෙන්. එම විදේසින් බේනුම් වානේ ඒගේ උසූල්තක හමතහුගේ තෙරෙයි මිබේෆුළුන් ගෙනා ගොත කන්න. මිබේෆුළුන් ගෙන්නනී මිබේෆුළුන්ගේ ජීබ ෆායිසා වන්න ගොත මිබේෆුළුන් විදේසින් ගෙනයි. එයි එකන් කුරාගො. එම මිබේෆුළුන් ඊවානේ මිබේෆුළුන් හුරියාකම කුරණි එන්නේ. දැන් දෙයින්තිහාබ එද්දුවා හේක බාබාවා. ඉස්සතේ රයිස් මිගවමුගේ රයියතුන් බේනුම්මනි මිගවමන් හමජෙහුන් ගෙන්න. මිගවමන් උෆා ෆාගතිකන් ගෙන්න මිගවමුගේ රයියතුන් බේනුම්මනි. MDP කීවෙතෝ කුරීගා දෙයින්තිහාබ එද්දුවා හේක නූනි තින් ඉන්තිහාබ එද්දුවා හේක බාවන් කමුදියනි. කීපෙගෙන්තෝ MDP නූන්තෝ බුනි ලෝකල් කවුන්සිල් ඉන්තිහාබා රයියතුන් මජලිහුගේ ඉන්තිහාබා රියාසි ඉන්තිහාබා එද්දුවා බේවමකි මේ ගවම වර මුහිම්මුකමිකේ කීවෙගෙන්තෝ එදු දෙක්කි වාහක මේදු කමුණුදියයි. එයි PNC එකන් කුරන් උලේතීතෝ PNC එකන් කුරානේ ඉස්සෙත් රයිස් රාත් කුර බියම් PNC එකන් කුරානේ දිවෙහි රයියතුන්ගේ වර ෆුරියම තායිදායකෝ එක ෆාස්වස් කුරානේ බන්දවා මිබේෆුළුම් වාහකද කිරු අලගොල් මේ තිබිරිච්චා ෆුරුසත්තබ්බ වාහක දක්කංග අඩුවසයි මදත්ව මිදක්කා වාහක අඩුයි වෙන්නේ MDPගේ වෙරිකං කුරැව්වි රයිස් ඉබ්‍රාහිම් මොහම්මද් සෝලිහු හාලිෆතොළු රශක වාහක දෙකීරු විදාල ෆොන්නානේ දිවෙහි රාජ්‍යයේ තරග්ගීයා හමජෙහුමා දිවෙහි රාජ්‍යයේ කුරියර් මට්ටක රාජ්‍යයක බේබ්බේ තින් ඉන්තිඛාබ එක්ක බේබ්මකී තිමම් වර තායිතු කුරාකමකේ තිමම් මණික් ෆාන් බේනුම් බස්වාකමකේ එහෙන්නාබස් ඒරුග ඉබ්‍රාහිම් මොහම්මද් සෝලිහ හංග වඩාන්නවා එමණික් ෆාන් ඉස්වේ හුන්නවා බාබා ඉන්තිඛාබකම් කාමියාබු නුදිබේනක එමි මන උබේවි ඉසෙතේ රයිස් එම මියදු කුරවම් මේ කමකි රයියතුන් මජලිහුගේ ඉන්තිඛාබා රියාසි ඉන්තිඛාබා එද්දුවා බාබම් මිවලි මිබේෆුළු මිවලනි හමස්තුගේ මුසාරගෙල්ලේ තියේ මේ කමුණු දාති නූනේ මෙයා ආලුගණු දන්නබාෆින් හමස්තුගේ මුසාරගෙල්ලුන් එයි එහා බඩු මස්සලේක නහදාෂේ හුරිමති ලබ්බාරේ ෆහරෙග්ග මවරූෆ් සොවිදාන නුන් හෙජිය හම ඉසෙතේ රයිස් එම හගීගතුගා ඉසෙතේ රයිස් ඉසතේ රයිස් අලගොණු මියන් හුරියාරු මිතාමේනි වාහකනු දක්ක එකම රම්ලෝම් බස්සු මිබේෆුල්නක රීච ඉසතේ රයිස් මේ මජලියුග මසකතු වාහ දක්කා මියදාහමෙ බල්ලවා ඉසතේ රයිස් රංගල කොම්මෙදෝක් බල්ලවන් නවාරවණ මජලියුග මියදාහමය මිදිය දෙයහරා මිදි එංගහරා මිදිය දවස් කොළමේ කුරවණු මසක්කත විහිවණ මජලියුග කුරවණු මසක්කත දෙගුණ ඉතුරුවාන දෙගුණ ඉතුරුවානේ මේ මජලියු ගොන්නානි චුට්ටි තෙරේක කොම්මෙ චුට්ටියක දෙබා කුලෙබ්බා මසක්කේ කොෆ්ෆා බල ආවඩ මෙම්මේ මජලිස් රබ්දෝම කොම්මෙදුවා බාබාන MDP මෙම්බර කොස්මිතන නානානේ ඉසතේ රයිස් එම ඉතහල ඉසතේ මෙම්බරෝ ඒ ඉසතේ මෙම්බරෝ වාහකුල දක්කම ගන්දවැ තේ නේද නෝර ඉසතේ මෙම්බරෝ රීච ඉසින්ද වඩා අඩුවස්වන් ඉන්නවා එංගේද ඉජතර මෙම්බර වැෑකරදු දෑරැක ඉජතර මෙම්බර හොසන් සියාදු කෙන්දු දෑරැක ඉජතර මෙම්බර මවරුම් සාකිරු මඩුමඩු රීච්ච මජිද ගවෑද හුරුමෙතර කොත්තවෑක ගොඩිකොළුක ඉශීන්ද වඩාක ඉන්නම දන්නවා වැෑකරදු දෑරැක ඉජතර මෙම්බර මජිද ගවෑද හුරුමෙතර කොත්තවෑක ගොඩිකොළුක රිච්ච මඩුමඩු ඉන්නවා ಕುರಿಯಗೆಂದ ඉසතේ රයිස් මේ රම්බුලෝම එගොතන් හලේලවංජ වර උඳගුවාන වාහ දක්කන්දත්ව ඒ අලුගණු මෙම්බස් මියන් හුරියාර තිබි එබේෆුන්න වරන් උඳගුවාන මිතා තෙදු බහුම් වාහක දක්කන්ජාම තිබෙ ගේතෝ තෙදු බහුම් වාහක දක්කන්ජ උඳගුවානේ
මිබේ ෆොනුන් උඳගුවාට ගුරුවන් කියවන් යති මා උඳගුවාට මිතා තිබේ මිතා ගුරුවන් ජහරු මා උඳගුවාට නොකුමෙන් දාඩ රයිස් මේ ගුරුවන් ජහම් පට්ටවා බල මිබේ හුණු තිබේතු බල නොකුමෙන් දාඩ මා උඳගුවාන් ඒ තෙදු බහම් වාදක්කාත උඳගුවන් එවලේ රයිස් මේ රම්ලෝ මහෙන්නු මිහාර රයිස් ගුරුවන් පට්ටවා බල නොකුමෙන් දාඩ යකින් දාඩ එම ඉස්සෙත් රයිස් හගීකතුක de intikhabu ekko beewumaki mi kawma komen faisa ekani sadame kuran kura kamen mi rajyaki hagigatuga warabbodan hamajihum beenuma kaw MDP abados beenuma mi kawma halabali kolla papa ei MDP eka kamaku nudane mi kawma ufaafagati kamen hamajihume itsodi kuriyerume libigene izate rais mi beefulunge verikamuge nunto savarin development funduga huri $2 million febiru $2 million hatali Ballava, Miaharu, Mibefulun, Daruana, boy, Gamu, Arahiri, $1 billion Kari Kurani, Nufedeto, Wagote. Aneka Verican Zamadaka, Kololimra, Stupana is the terrorist to us. Nenge, Exo to Ganguleka, Nenge, the government, Cheli Begotaka, Kamekuraka, Nenge, the Wagardu Direct is a member. Wagardu Direct is a member. Wagardu Direct is a member Hussein Ziad. Wagardu Direct is a member Hussein Ziad, Majdia Gavada Hurmeter Koita, Kendo Direct is a member Moruf Zakirus, Gavada Hurmeter Koita, Richa Gonikola Gishinda. Ugura Direct is a member of Akru Kregenda. Hey, Aloganum is a rice, maybe from Waka the Kiruati, be the Tori. Hey, Aloganum and Nabes me, Waka the Kumga Furus of Libenje. Misarakan is a rice, Balava, Majidi Mauga, Aloganaka, Nufene, Rindu Fatigan. Wagang any right foti dama. Ega Jahafer Komwake. The Intihab, Duhek Bevanimi, Rias Intihab Damala, Mia Congurum or Camerais me. Miras, Mite Duake. Me then Divain, Joko Jahan rice. Mihare Olani MDP, Nuinga and As, Yasi party in Hada. Nahade, Nuane, Kuriaka, Nudeven rice. Nuane rice. Emadan rice, Salwan Waka, the Kurukolani, me, Debbie Furusata, Varabadas Korea rice. Hadavia party, Nangeta, Democratic. Shukriya is a member, they are for some Mironi, Hura Direct is a member, Dr. Anara ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜತೆ ರೈಸ್ ಅದೇ ವಜೀಫಾಯ ಬೇ ಕಾನೂನ ಮಿಗೆನೆವಣ ಇಸ್ಲಾ ತಗತ ಇದು ಕುರವಾಗ ದಣ್ಣವ ಎಗತ ಆಳ್ವಂಡ ಹಮ ಫಾ ಕಲ್ಲಾಣ ಮೀ ಇಸ್ಲಾಹು ತಗುತೆರೆ ಬಹಿಮೆನೆ ಕುಜ್ಜ ಬೆಲುಮ ವಗುತು ದಿನೋ ಮೀ ಹಗೀಗತುಗ ಮಮ್ಮೆಣ್ಣಲ್ಲಿ ಬಿಗಿಂದಾಣೆ ವರ ಬೊಡು ಫಾಸೆ ಹೈ ಅಳ್ವಂಡು ಎಸ್ ಹಮ ಮಮ್ಮೈಗೆ ಹೈ ಸಿಯತು ಮೀ ವರ ಬೊಡ ಮೀಕಂ ಫಾಗ ಕುರಂಗ್ ಏ ಮೀ ಇಸ್ಲಾಹುಗ ವಾಗುತುಂ ದರಿಫುಳ ದೇಹಾರು ಅಂದೆಂ ಕೊಮ್ಮೆ ದುವಾಹಕು 30 ಮಿನಿಟುಗೆ ದೆ ಫುರ್ಸತು ಅಣೆ ಕುಜ್ಜ ಬೆಲುಮ ವಾಗುತು ದಿನಮುಗೆ ಗೊತುಂ ಎಬ ಲಿಬಿಗೆನ್ ದೆ ಮಮ್ಮೆಣ್ಣ ಮೀ ಅಳೋಣ್ ಮೆ ಹಮವರ ಶುಕ್ರವೇರಿ ಕಮಾಯಕು ಬಲಯಗಣ್ಣ ಕಮೆ ಮೀ ಹಗೀಗತುಗ ದೀನಿ ಗೊತ್ತುಂ ಬಲಾಯಿರ್ವೆ ಸೂರತುಲ್ ಬಕರಾಗೆ 230 ತಿಂವಣಾಯತುಗ ಬಯಾಂಕುರ ವಾಫಾವೆ ಗಾತುನ್ ದಿನುಂ ಫುರಿಹಮ ಕುರಂ ಎದೆ ಮಮ್ಮೆಂ ದೇಹಾರು ಅಂದೆಂ ಕುದಿನ್ನ ಗಾತುನ್ ದಿನ ಮಹೆ ಮಮ್ಮಿ ಇಸ್ಲಾಹುಗೆ ಸಬಬುಂ ಎ ಫುರ್ಸತು ಎಸ್ ಮಮ್ಮೆಣ್ಣ ಫಾಹಿವೆಗಿಂದಾಣೆ ದೆಂಗ್ ಅಳುವಂಡು ಮೀಗೆ ಇತ್ತುರುಂ ಫಾ ಕೊಲ್ಲಂ ಬೇಣಂವೆ ಹಗೀಗತುಗ ಮಿಹಾರು ಮುಜ್ತಮಾ ಹಮ ಅಂಹೆಂ ಕುದಿಂ ವರ ತೌಲಿ ಮೀ ಗೊತ್ತುಂ ವೆಸ್ ವರ ಬೊಡೆತಿ ಫಾಸ್ತ ಲಿಬಿಗೆನ್ ನುಕುಣ್ಣೈರು ವಜೀಫಾ ಅದಾ ಕುರುಂ ವೆಸ್ ಮಿ ಹಮ ಗೌಮ ಹಿದ್ಮೆ ಕುರುಂ ಮೀ ಅಂಹೆನುಂ ವೆಸ್ ಕೊದ್ದೆನ್ ಜೆಹೆ ಕಮಕವ್ವಾಯಿರು ವರ ಮುಹಿಮ್ಮು ಅಣೆ ಡೇಕೆಯ ಸೆಂಟರ್ ತಕೆ हरदना उसूल तके मतिंग हम मुजतमाउग गीना डे के सेंटर तके बिनावेगेन दियों ए अंगेनोन्न वजीफा अदा कुरुमा फुर्सत फाहिवेगेन दाणे कमे देंग अळोंड हम मीगेत्रुम फाह कोल्लं अदुगे सरकारुं हम अंगेनोन्न वर बොඩෙති ෆුර්සත් තක දෙමුන්දා කේතුන් WDC තක රම්ලෝන් ඉනායත් වෙස් දෙම් ෆෂා පවා කලොන් ෆාහ කුර මිදියා හරුම් ෆෙෂිගෙන් de mige iturum ves sama WDC ge budget ta 10% ituru kurei fawaka mihar ves waragina program ta ke WDC ta kon hinga mundaka faaga kuran ei anghenunna anghenuge kurieru mahasa ko war
ಬೊಡೆತಿ ಕುರಿಯರುಂತಕ್ಕೆ ಲಿಬಿಗೆಂದಾಕ ಮೆಮ್ಮಿ WDC ತಮ್ಮೆದುವೆರಿಕೊ ಎಗೊತ್ತ ಬಾವಾ ಪ್ರೋಗ್ರಾಮ್ ತಕಕಿ ದೆಂಗ್ ಅಳೋಂಡ ಹಮ ರಮ್ಲೋಂಡ್ ಮಹಿಗೆ ಫಾಹುದಿಹ ಅಳೋಂಡ್ ಮೆನ್ನ ಬದ್ದಲ್ ಕುರಾತೀವೆ ಅಳೋಂಡ ಹಮ ಹುರಿಹ ರೈತುಣ್ಣವ್ವೆ ಸಿಲ್ತಿಮಾಸ್ ಕುರಂ ಫಾಹುದಿಹಾಗ ಹಮ ಅಳುಕಮ ಆಸ ಸಮಾಲ್ಕಮ ದೆವ್ವೊಂ ಎ ಬೇಫ್ಳುಂಗೆ ಮಸಿಕ್ಕೆತ್ತಕ ಎಕುವೆಸ್ ಕೊಮ್ಮೆ ಬೇಫ್ಳಗೆ ಸುಣ್ಣನ್ ತಫಾತ್ ಮಸಿಕ್ಕೆತ್ತ ಎ ಮಸಿಕ್ಕೆತ್ತ ಕುರಂ ವಗುತು ದಿನುಮಾ ಎಕುವೆಸ್ ಮೀ ಅಳುಕಮ ಹಾಸ ಸಮಾಲ್ಕಮೆ ದೆವ್ವ ಹಾಸಕು ರೇ ಅಳುಕಮ್ಮವ್ವೆಸ್ ವಗುತು ದೆವ್ವುಂ ಏ ವರ ಮುಹಿಮುಕಮೆ ಮಿ ಒಣ್ಣನಿ ರಮ್ಲೋಂಡ್ ಮಹುಗೆ ರೋದ ಮೀ ಸವಾಬಾ ಧರ್ಮಯಂ ಎದಿ ಹಿಫಾ ಮೀಹಾ ಅದಿ ರೇ ಅಳುಕಂ ಕುರಾಯರು ಅಲ್ಲಾಹುಗೆ ಹಜರತು ಧರ್ಮಯ ಸವಾಬಂ ಎದಿ ರೇ ಅಳುಕಂ ಕುರಾ ಮೀಹೆವ್ವೆಸ್ ಇಸ್ವೆದಿಯ ಎಮ್ಮೆಹಾ ಫಾಫತ ಫುಹೆವಿಗೆನ್ ದಾಕಮ ಅದೀಸ್ ಬಸ್ಫುಳು ತಕುಗ ಬಯಾಂ ವೆಗೆಂವೆ ಏಮ ಹುರಿಹಾ ದಿವೆ ಲೊಬ್ಬೆತಿ ರೈತುಣ್ಣ ಅದಿವೆಸ್ ಎಫ್ಫಾರ ಹಮ ಮಿ ದುವಸ್ ತಕುಗೆ ತಾಹುಣಿಯ ಅದಾಕುರ ಅದಿ ದುವಾಯಕಿ ಅಳ್ಗೊಂಡು ಮೆ ಎಮ್ಮೆನವೆಸ್ ಮೀ ರಮ್ಲಾನ್ ಮಹುಗೆ ಫುರಿಹಮ ಬರಕಾತ ಸವಾಬ್ ಲಿಬಿಗೆಂದಿಯೋ ಶುಕ್ರಿಯಾ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ದೇಂ ಫುರ್ಸತ್ ಮೆರ್ವಾನಿ ತೊಡ್ಡು ದಾಯರಾಗಿ ಇಜ್ಜತ್ ಮೆಂಬರ್ ಹುಸೇನ್ ಸಮೀರ್ ಶುಕ್ರಿಯಾ ಇಜ್ಜತ್ ರೈಸ್ ಮೇದಕಿ ಅಂಗನಗು ದೋಸ್ ಕಮ ವಾತಿ ಅರುಂಡಸ್ ಅಂಗನಗು ದೋಗೆ ಹಿಯೋದುಮಾ ತಹುಣಿಯ ಎಮ್ಮೆಹಾ ಕಂಬದೊನ್ನ ಅರಿಸ್ ಕುರಾನ್ Ingilabaan fadaan de ashig of the day of the dehas ashay mi gaanunaki divi rajyega masakkette take tibikan dane divi rajyega masakkettenige haggu take waakan engihure divi rajyega eru argumen MDP bujuda gena gaanune anus gabul kuran e gaanunu gonaru e gaanunu hunnana abod islah kuran je kankan tartib kuran je kankan hunnane mi gaanunu islah kurumattaka nun mi gaanuna badalugena mattaka option algonesta inna committee kamuga awati jumlako mi committee ge masakke rangala dehnawa salon faha kollan demaddai adiya sabave emme furham kollan jehe algondu men emme navse bengen jehe almen insana ge furtama kiyoma boima kiwes mami hage kirukan ei algondu men insana ufadima dirun mattaka beenumwa taana mi libeni mami hage faratun ei hamai kan anghen kambadunna haasawgen wa kame ಮಿಕಮಟ್ಟಕ ಏರುಗವೆಸ್ ಮಿ ಗಾನೂನು ಎಕುಲವಾದಿರುಗ ಮಿ ಕಮಟ್ಟಕ ವಗುದು ದೇವಫಾವೆ ಏ ನಮಸ್ ಮಿಫಾರು ಅಳಗೊಂಡು ಹಿತಾಮ ಕುರಾ ಕಮಕಿ ಮಿ ಗಾನೂನು ಇಸ್ಲಾವೆಗೆಂ ಯಾರುಗ ಅಳ್ಮಿ ಗಬೂದು ಕುರಾ ಮಿಯದು ಅಳಗೊಂಡು ಮೆ ಮುಜಿತಮ ಉಫದಿ ಫಮಿಯ ಗೊತುಂ ಅಳಗೊಂಡು ಮೆಂಗೆ ಹಾಸಕೋ ಮಸಕ್ಕೆ ಕುರಾ ಗಿನ ಬೇಫುಂಡಕಿ ಮಿ ಹಿಸಾಬುಗ ಮಾಲಿಗ ಉಳಮುಂದ ಬೇಫುಂಡ ಕಮಗ ವಾತಿ ಮಾಲಿಯಕಿ ಮಿಯದು ಹಮೈಕನಿ ಮಾದೆ ಗುಳಿಗೆ ಮೋತಿ ಹುಳುಮಾದೆ ಫೇಸ್ 1 ಫೇಸ್ 2 ಅಳಮ ಗಬೂಲ್ ಕುರಂಜೆ ಹಗಿಗತಕಿ ಮಿಯದು ಫಣರ ಮಿನಿಟ್ ನೋಡಿವಿಯಾಮ 30 ಮಿನಿಟ್ ಅಕ್ಕಿ ವರಕ್ ಕೂಡ ವಗುತ್ ಕೊಳೆಕಂ ಅಳಗೊಂಡು ಕಮಿಟಿಗ ಎದುನಿ ಮಿ ವಗುತ್ ಇತುರ 40 ಮಿನಿಟ್ ಇತುರ ಕೊದ್ದಿನಮ ಸಬಕಿ ಗಬೂಲ್ ಕುರಂಜೆ ಹೆನೆ ಟ್ರಾಫಿಕ್ ಅದಿ ಎಹನಿ ಹೆಂ ಕಂಕಮ ಒರೆ ಬ್ಯಾಗಡಿ ಇರೋಂ ದರಿಫುಳು ಗಾತ ಬುದ್ಧಿ ಫನೋನಿ ದರಿಫುಳು ಕಂತ ಕೊದ್ದಿಫಕ ಅವಮ ಮ್ಯಾನ್ನ ವಾಣಿ ದತಿ ಒಂದುಗು ಕಮಕ ಏಮ ಅಳಗೊಂಡು mi izzettere majliuge member ku arehun ආදේශ කමක් දන්නවන් මේ අංහෙන් කමදුන්නා මියදු මේ මුනාසබත් දුවහුගා එකම්බදුන්නා මේ ෆුර්සස් දෙවුම ආලගොන්න මේ මජ්දිහුගේ ඔයි জিম্মা එකම්ගා ආලගොන්න දෙකෙන් මේ 30 මිනිත්තුක බදලුගා 45 මිනිත් ලිබිජි කම්ගා වානම ආලගොන්න දෙකේ ගොතුගා ආල්මෙන් දරින්න ලිබේ ඉතුරු අලාදුමක ඉතුරු ඕගාතේ කමක් වෙකෙන් දාන කම්ගා ආලගොන්න දන්නවා අදි ಆಳುಗೊಂಡು ಮಿ ಕಮಿಟ್ ಮೇದುಗೆ ವೋಟ್ ಮರ ಹದಾಕ ಮಿ ಇಸ್ಲಾಹ್ ಸುಶೋಳನ ವಾಕ ದನ್ನ ಅದು ಹೇಗೆ ತುರು ದೇವಣ ಕಮಕ ಆಳುಗೊಂಡು ಫಾಹ ಕೊಲ್ದಂಗ್ ಮಸಕ್ಕೆತ್ತಿರಿ ಮಿಗೆನ ವಿದೇಶಿ ಮಿಗೆನ ಕೋಟ ಆಳುಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರ ಮಿರಾಜ್ಯಗ ಎಬ ಜಿಹೆ ಗಿಂತಿ ಕುರವೆ ಮಿಂತಿ ಕುರವೆ ಕುದಿ ಅದು ಮೆದಿಫಂತಿಗೆ ವಿಫಾರ ವೇರಿಂಗ ಉಳೆ ಏನೋ ಆಳುಗೊಂಡು ಗಬೂಲ್ ಕುರ ಗೊತ್ತು ಮಿ ಬಾರಕಿ ಮಿ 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 ಕಮಕಿ ಹಮ್ಮೈಕನೆ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರನ ವಜೀರ್ ಮಜ್ಲಿಹಾ ಹಿಸಾಬು ಹುಟ್ಟದ ಜೇಕ ಮೆಂಡು ಮೇ ತಿಂಬಾರ್ ವಕಿವೆಗೆ ಹಿಂಗ ರಿಯಾಸಿ ನಿಜಾಮೆ ಕೋಟ ಏಯ್ ವಕಿ ಬೈ ನೋಡಿ ವಕಿ ಬೇಫುಳಕು ಬೇನೆ ವಕಿ ಗೊತ್ತಕ ದೇಂಜಿ ಕಂಬಿಕಮ್ ಗಾಳೋಣ ದೇಕೆ ಅಳ್ಕೊಂಡು ಗಬ್ಬುಲ್ ಕುರ ಗೊತ್ತುಗ ಮೀ ಮಿ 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 ಮಿಕಮ್ ಮಿ ಕುರುಮ ಮಿಗೆ ಜೇನಿ ಸಿಯಾಸತ್ ಹಾಕಿ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ಸಿಯಾಸತ್ ಹಾಕಿ ರೈಸುಲ್ ಜುಮ್ಹೂರಿಯಾ ವಜೀರ್ ಕಂಡಾಳಾಕಿ ಏ ನಮಸ್ ದಿವೆಹಿ ರಾಜ್ಯಗ ಎವ್ವೆಸ್ ಟೆಕ್ಸನ್ ನೆಗೆನ್ ನೋಡಿ ಎವ್ವೆಸ್ ಮಣಿ ನೆಗೆನ್ ಜೇನೆ ಮಿ ಮಜಿದೆ ಹುಷಾಲ ಮಿ ಮಜಿದೆ ವಾ ಗೊತ್ತಕ ಮತಿನ್ ಕಮ್ಗ ಆಳ್ಕೊಂಡು ದನ್ನವ ಏ ನೂನ್ ಕಮ್ಗ ವಾಣವ
අලගොන්න මෙන්න එම්ෙන්න සීවානේ මේ රයිසුල් ජුම්හූරියාගේ යොෆුලුකම රයිසුල් ජුම්හූර ගැක්කම කුරවාකමකේ නෝ ඉසත් රයිස් අලගොන්න මෙන් මිබාර දුකල් නුදමා හිඟා මේ ගානුගේ තෙරෙන් අලගොන්න මෙන් වකි තරුතිබකුන් දෙවේ බාරකම ගා හදමා හිඟා අලගොන්න මිය වෙස්වානේ මියතු බෝටුගේ මර හදාගේ ඉස්ලාම් ශාලාව කරදන්නම අද මිය බිදවස් තායත් කොතුන් එදු දන්නවා දෙවි ෆුර්සත වරබඩ ශුක්‍රියා شكرا جزيلا مردان فرصة ميراني بعرف دارك جزيلا مري بام سجا رئيس مستر رئيس دين أبديك تهاس أشيء وظيفة بيجانونا جنون إصلاح كوميتي فراتون علومك مي ريبورت واحد دكتور دارو علون ورا هتام كوران مي كوميتي كهيمني بدان نوا إستر ممبركو مي إبه فلا لبدان نبي وقتوغا ميفادا مهم كان هوشان علووا మీ రైతున్న ఒలివడన్నవా గోతం మికం కురవ్వాతీవే ఇస్త రైస్ ఏయిసెతరే කොමිටියක මසකෙද්ද ගෙන්දිය වරම් මිනිමම් මාහවුලෙග්ග කොම්මෙ බේෆුලකබ්විස් නිසාමුගේ තෙරෙන් ලිබෙන්ජේ හුරිහා ෆුර්සත්ත ලිබිගෙන් ඉස්ත రైస్ ఎండిపిගේ ఫరాదు రిప్రజెంట్ కురవ్వా తొడ్డు దారేస్ మెంబర్ హుసేన్ సమీర్ విదాలువి 30 මිනිටුගේ දෙෆුරුසතු අංහෙන් කඹලුන්න දිනිම එමි හුන්දෙන් දුවහුගේ තෙරෙන් ಬಾಕಿ ಒಬ್ಬ කොම්මසෙක්කතෙන් හේ මිහුන කුරවේණි කියාව හජු ජෙස්සෙවි එහෙන්නමස් මියදු එ විදාලුයි කොමිටි මරු මේ වෝට මරු හදාගේ ඉස්දාහෙන් හුෂාලු උපානේ වාහක ඉස්තරයිස් මේ ඉහුදාස්තරික හුන්න هذا إذا تنبرش نبردانو بعرف دارك جزيلا مكوريكندا ඉස්තරයිස් මේ රෝදෙන් හොරගෙන් අලුල්මෙන් හදාන දොගේ අලුගොඩ මිහාරු හීවේ වැකරදු දාරිස්තර මෙම්බර් අමි කෙන්දු දාරිස්තර මෙම්බර් රෝදනුන් හෙම් විස්මියදු ඉස්තරයිස් එහෙම දන්නවාලෙන් මේ නුමනේ ඉස්තරයිස් නීගේ නියේ මි කාමෝගේ නියේ වර සාෆ් කොන් එබේ ඉස්තරයිස් කෙනතෝ වෙගෙන් මෙවලෙන් දිවෙහි රයියි තකන් රංගල කමෙක් රයිස් මුයිස් කුෂෙලුවීම කම්බොඩ වෙගෙන් ඔලෙන් ඉස්තරයිස් මියදු මේ බයිනල් ලගුවාමි කඹලුන්ගේ දුවස් अंगें कमलुन्न की एगोडाने फदन देम्मे आलून में इस्तर मेंबर डॉक्टर अनारा विदालुए देव्याफी दीनी को तो गुरुवानु अल्लाह सुब्हानहु व तआला वही कुरब्बा फे बसफुलु एकमना विदालुई इस्तर पल्लवा एकेविस मुहिम्मुकं रियासी इंतिहाबुगा रईत मजली इंतिहाबुगा राइस मोइस राज्य कंकुल तक एमनिक फान कुरबी दतुर फुलुगा राज्य के कमलुं एमनिक फान अरियुं एदिवडा नबी रईसे देंगब्दिक देयास आशे वजीफा बे गानुना गेड़स देवारे मी इस्ताहो तिमन्न मेन्न वरं उंदगुले इसे रईसे उंदगुले दारिफुलुगे उमुरुं एंगहारु वंदे मिगोतं ओन्नाती उंदगुले देहारु वंदे अदि अल्लाह ताला वही कुरव्वा फई सौती एगोत එහෙන් හදවා දෙබ්වාස් ගානුනම් මිබදල් ගෙන්නවත් මියොත කෙනෙස් එකම කම්බඩ වෙගේ මියොල ඉස්තරයිස් කම්බඩ නිම්බාල මීවන ඉස්තරයිස් දෙකොති කෝටාගේ වහක කුදි අදි මෙදු ෆන්තිගේ වියෆාරි වෙරින්ගේ හග්ගුගේ කියාගෙන් දොග හැදි ඉස්තරයිස් කුදි අදි මෙදු ෆන්තිගේ වියෆාරි වෙරින් අතුන් කෝටාෆි නුණගර රයිස් මොයිස් බෑන ෆලු එකීවෙගෙන් තෝ කුදි අදි මෙදු ෆන්තිගේ වියෆාරි වෙරින් නයි මණික් ෆාන් සෝල්සල් සෙන්ටර් को බද්දව කරපි මේ එබේ ෆලුන් එදි වඩා නෙවි ඉස්සෙත රයිසේ මි කෝටාෆි එම්මෙ බොඩු කුම්ෆුඤ්ඤගේ එම්මෙ කොඩ කුම්ෆුඤ්ඤගේ මියොති එවරෂේ මේ හමහම කොද්දි නුවත තිමන්න මෙන්න මි කෝටාෆි උවාලේ දෙවාරේ විදාලුවගෙන් ගෙනෙවුන් ගානුනේ මිකමයි සෙහෙද්දවි දොකොළු ඉස්සරයිස් එහෙම වීම හේෝ නියතේ රයිතුන්නම් හිදුමෙක් කුරුමුගේ හේෝ නියතේ MDP ගන්නේ අදි MDP රයිතුන්නම් හේෝ එදිගේ මිහෙන් ගෙනවේ කොම්මෙ ඉස්දාහකවිස් දෙකොළු මිස්සතර මජලිය හදමුන්දා මන්සරවලුන් ෆෙන්නන් ඉස්සරයිස් අලුගොණ මි රිපෝට් වරබොඩ තායිද් කුරාවාගේ දන්නවමු අලුණු ෆුර්සත් හිසාබු නිමාදාන වරබොඩ ශුකරේ ඉස්සරයිස් තේ ෆුර්සත් هذا مهار عون فرصة ميوني تردو دارك زيتنا حسن سمير शुक्रिया इज्जत राइस आलून वारा हितामु का इज्जत राइस मी मजली को दोगो हद्द मुदार हुट्टवाती आलगोन कमिटी के स्वान मिस्ला हुशालु वाफा अदि आलगोन दन्नवां आलगोन में MDP एंबुरी अन्नाना वेरकम एस मिहागु फुरियम कोज्जन कम दिवे राजतुना هذا مهار عون ميادو مي جلسة مدخنا على قاعد جهون بارجي هم بيما
ඉතුරු ඉජත්තර මෙම්බරකු ෆුරසත එදිවඩෑම් ෆේ මියෝගත කුණයි එහෙම මිහා හිසාබුන් අරුණු රයිතුන්ගේ මජිදියුගේ ගවෑදුගේ සමදිය ෆස්වන මාදාගේ නූනුක දරන සරකාරක ප්‍රාත මඩවිල් දාරාගේ ඉජත්තර මෙම්බර මු ශමීස් හුෂාරු වාෆා ගාන නම්බර 2 ඔබ්දික දෙහාසරේ වජිෆා බේ ගාන ඉස්ලාගෙන බිදුගේ තිම්වන කියුන් ඉප මේ බිලා වෝටර් හොම් මියදුගේ වෝටර් ගඩිය ගොන්නානේ මියදු වෝටර් ගඩිය කි එකෙජ් ජහාරෝ මිහා හිසාබුන් මිදම් පලේගේ මාසෙක මෙතු කණ්ඩා දාන දෙන් අදුන් එවරි මාසකත අන්නානේ එකෙජ් ජහාරෝ ශුක්‍රියා